हेलो पिलामान केमिति अछ? आई होप तुमने समस्ते भलरे थिबो। तुमर पढ़ापढ़ी बहुत जोरसोर चलथिबो। आज सेसन आम क्लास 9 रो फिजिकल साइंस रो जो भौतिक विज्ञान अच्छी तार द्वितीय अध्याय स्टार्ट करवा। आम चारिपाखे थिबा पदार्थ विशुद्ध कि बुझिपारे। या आगु कौन चैप्टर अच्छी आम चतुर्पार्श्व थिबा पदार्थ एटा कौन अच्छे आम चारिपाखे थिबा पदार्थ विशुद्ध कि आम जानी आम मैंने आमर बुझिपारे आम मैंने कौन है आमर चारिपाखे माने जो आमर चारिपार्श्वर अच्छी है जो आम बाउंड्री अच्छी जो पदार्थ अच्छी पदार्थ कौन अच्छे आम फास्ट चैप्टर पढ़ी सारी विशुद्ध कि ए विशुद्ध वर्ड एटा कौन बुझिपारे एटा कौन एटा बुझा तागु कौन कौन अच्छे आज जोटा पढ़ीगला आज टार्गेट कौन देखो आज टार्गेट कौन कौन विशुद्ध पदार्थ कौन से जाना मिश्रण कौन से जाना ता सहित विशुद्ध पदार्थर आम कौन है प्रकार जाना बुझिपारे। तो स्टार्ट करवा मोर गोटे क्वेश्चन है क्षीर कौन विशुद्ध पदार्थ कि कौन कहले क्षीर विशुद्ध पदार्थ ना नुहे बुझिपारे। मन करा गोटे कौन है जड़े मिल्क मैन कौन है मिल्क गाई बाहर करके डायरेक्ट आपको आनिकी प्रोवाइड करुच्ची बुझिपारे गोटे कंटेनर आपको प्रोवाइड करछि है। तो आपन हिसाब से यहाँ विशुद्ध ना कौन एटा जो क्षीर आपको प्रोवाइड करछि डायरेक्ट है विशुद्ध ना कौन विशुद्ध कि नुह बुझिपारे ना बुझिपारे। देखो आम कौन भाई से किसी पानी ना किसी मिलावट करनी भाई आम एटा से विशुद्ध बट सेमती नुह बुझिपारे। कौन देखु आउ लिखाई थाए है प्योर घी है प्योर घी होगा कि प्योर मिल्क होगा जो आम बजार आम जिनिस गुड़ाक किनी थे से लिखा जाए खाद्य पानी पैकेट्रे विशुद्ध लिखाई थाए बट एटा विशुद्ध कि देखो जड़े साधारण मनीष विशुद्धर अर्थ हो कौन अपमिश्रण नुहे किसी जदि मिसे ना देखूँ जमीक जड़े कौन है जो मिल्कमैन आनिक आप क्षीर देला से किसी मिसेनी जमीक पानी जब मिसेनी माने आप हिसाब से विशुद्ध बट जड़े वैज्ञानिक जी साइंस पढ़ी कौन है यही समस्त जिनिस पदार्थ गुड़िक प्रकृत पक्षे विभिन्न पदार्थर मिश्रण अटे और विशुद्ध नुहे जो क्षीर आपको मिल्कमैन आनिकी है पानी न मिसेकी से प्रकृत में कौन है विशुद्ध नुहे से गोटे कौन हम से गोटे मिश्रण कहीं मिश्रण देखो जो मिल्क अच्छी जो क्षीर कौन अच्छी देखो क्षीर कौन अच्छी क्षीर कौन है जल मिसिक अच्छी जल जल बहुत परिमाण थे सहित है फैट अच्छी बुझिपारे ना बुझे सुगर अच्छी माने कौन है स्नेहसार अच्छी स्नेहसार अच्छी आउ पृष्टिसार ये कौन है ऑलरेडी मिसिकी अच्छी बुझिपारे ना बुझे से कौन है जो क्षीर अच्छी से विशुद्ध नुहे इनफैक्ट क्षीर कौन हम क्षीर गोटे मिश्रण हम बुझिपारे ना बुझिपारे प्योर घी मान कौन प्योर घी मान कौन यहाँ विशुद्ध कि नुह यहाँ विशुद्ध नुह घी कौट बनी घी बनी क्षीर क्षीर बनी और क्षीर कौन एगुड़ाक जिनिस मिक्स होगी अच्छी बुझिपारे ना बुझिपारे। तो किसी जदि जिनिस मिक्स होगी अच्छी बुझिपारे ना बुझिपारे आम मिसेवा ना मिसेवा से अलग कथा अलरेडी से जब मिसिकी अच्छी से विशुद्ध पदार्थ हेनी से कौन हम से गोटे मिश्रण हम बुझिपारे। इंट्रोडक्शन आप बुझिपारे विशुद्ध मान कौन देखो विशुद्ध पदार्थ कौन लिखी जड़े वैज्ञानिक जिते कौन एक पदार्थ को विशुद्ध बोली कही था जड़े जी साइंस पढ़ुचे से जिते गोटे पदार्थ को विशुद्ध कह से कौन तार अर्थ हो पदार्थर प्रत्येक अणुगुड़िक रासायनिक गुण सामान माने जो अणुगुड़िक थी कौन है जो अणुगुड़िक थी समस्त रासायनिक गुण सामान थी अच्छी बुझिपारे बुझिपारे। देखो जमीक ये पढ़ले कौन क्षीर क्षीर देखो ये जो क्षीर पढ़ले क्षीर जलर रासायनिक गुण अलग कौन है जो जल अच्छी तार रासायनिक गुण अलग आम जाने स्नेहसार रासायनिक गुण अलग सहित पृष्टिसार रासायनिक गुण अलग से कौन हम यहाँ गोटे मिश्रण हम इनफैक्ट यहाँ विशुद्ध पदार्थ हम ना गोटे विशुद्ध पदार्थ केवल एक प्रकार अणुगुड़ी को नहीं गठित गोटे विशुद्ध पदार्थ क्या नहीं गठित गोटे प्रकार अणु को नहीं गठित है चीनी एक पदार्थ अटे चीनी गोटे विशुद्ध पदार्थ चीनी गोटे कौन गोटे विशुद्ध पदार्थ कहीं चीनी गोटे विशुद्ध पदार्थ कारण यह केवल गोटे प्रकार विशुद्ध पदार्थ गठित और यार संयोजन समस्त अंश सामान थाए कौन थाए चीनी गोटे विशुद्ध पदार्थ हम कहीं तार जिते अच्छी बुझिपारे ना गोटे विशुद्ध पदार्थ को नहीं गठित बा गोटे अणु को नहीं से गठित सहित तार जो संयोजन अच्छी जो मिसिक अच्छी समस्त अंश सामान अटे बुझिपारे ना बुझिपारे। देखो ये देखो यहाँ को आम कणिका को एमती रिप्रेजेंट करवा कणिका बा आम कहीपर यहाँ को अणु को आम एमती रिप्रेजेंट करवा बुझिपारे ना बुझिपारे। देखो यहाँ कणिका गुड़ाक देखो यहाँ देखो यहाँ सिमिलर टाइप अच्छी गोटे प्रकार अच्छी से गोटे कौन हम यहाँ गोटे विशुद्ध पदार्थ हम बुझिपारे ना बुझिपारे। एटा देखो यहाँ भी देखो यहाँ गोटे प्रकार कणिका बा गोटे प्रकार अणु अच्छी देखो ये कौन किसी अलग अच्छी कि अलग कलर अच्छी कि ना ताले गोटे कौन हम यहाँ गोटे विशुद्ध पदार्थ हम अब यहाँ आप बुझिपारे बुझिपारे ना बुझिपारे। नेक्स्ट देखो
मिश्रण माने कोन देखले आमे क्षीर गुटे कोन क्षीर गुटे कोन हला क्षीर गुटे कोन हला क्षीर गुटे मिश्रण हला क्षीर गुटे कोन हला मिश्रण हला काहे हला काहे ना एडी कोन अछि एडी अछि जलर जोटा कि बहुत परिमाण थाए ता सहित स्नेह सार अछि आउ पुष्टि सार अछि ओ कोन अछि पुष्टि सार अछि बुझि पारले तो कोन कोन कहछि मिश्रण मान कोन देखंतु आमे जदि चतुर्पार्श्व को देखबा तेबे लक्ष्य करबा जे अधिकांश वस्तु दुई बा ततोधिक शुद्ध पदार्थर मिश्रण को नहीं गठित कोन कहछि जो आमे हमर जो चतुर्पार्श्व रे पदार्थ गुडा को अछि आमे प्राय पदार्थ को देखले आमे जानिबा जे से माने दुई बा ताठू अधिक दुई बा ततोधिक लिखला ताठू अधिक शुद्ध पदार्थर मिश्रण को नहीं गठित माने कोन हो मिश्रण एकाधिक प्रकार विशुद्ध पदार्थ को नहीं गठित हो कोन मिश्रण मिश्रण कोन हो एक प्रकार रो विशुद्ध पदार्थ को नहीं गठित हो माने विशुद्ध पदार्थ मिसी की से माने कोन करिवे देखंतु विशुद्ध पदार्थ मिसिला हला विशुद्ध पदार्थ मिसी की कोन हो गोटे मिश्रण सृष्टि करबो कोन करबो मिश्रण सृष्टि करबो यथा समुद्र जल देखंतु समुद्र जल कहला देखंतु समुद्र जल कोन अछि देखंतु जल अछि ता सहित अपन ऋण अछि देखंतु एडा कोन हला देखंतु एडा गोटे प्रकार पदार्थ आ एडा गोटे प्रकार पदार्थ बुझि पारले तो कोन आसिला एडो आसिला एडा गोटे कोन हबो मिश्रण हबो जेडा मिसी छथि भाई मिश्रण हला ता सहित जल गोटे विशुद्ध पदार्थ हबो आ ऋण गोटे विशुद्ध पदार्थ हबो ता माने कोन हला विशुद्ध पदार्थ मिसी की देखंतु एडा गोटे विशुद्ध पदार्थ आ एडा गोटे विशुद्ध पदार्थ मिसी की कोन हला गोटे मिश्रण सृष्टि कला बुझि पारले खनिज पदार्थ होला खनिज पदार्थ भी कोन हला बहुत सारा जिनिस मिसी थाए माटी रे हम देखछि माटी रे बहुत सारा जिनिस मिसी थाए बुझि पारले माने हम कोन विशुद्ध पदार्थ और मिश्रण कोन हमें ताकू भल के पड़ले देखंतु मौथरे कहछि देखंतु विशुद्ध पदार्थ कोन हबो गुटे प्रकार अणु ने गठित हो विशुद्ध पदार्थ कोन हबो एटा मन रखंतु विशुद्ध पदार्थ कोन हबो गुटे प्रकार अणु को नै गठित हो गुटे प्रकार अणु को नै गठित हो बट मिश्रण कोन हबो विशुद्ध पदार्थ को नै के गठित हो कोन विशुद्ध पदार्थ नै कि कोन हबो मिश्रण गठित हबो बुझि पारले देखंतु एबे कोन हला हम पदार्थर श्रेणी विभाग करबा कोन पड़ले हम पदार्थ को श्रेणी विभाग करले को हिसाब रे रासायनिक धर्म अनुसार तार क्लासिफिकेशन करबा कोन करबा देखंतु फर्स्ट कोन अछि पदार्थ दि प्रकार आसिला बुझि पारले गुटा हला कोन गुटा हला विशुद्ध पदार्थ आ गोटे कोन देखिले मिश्रण कोन हबो मिश्रण देखंतु एडे गोटे जिनिस अछि मिश्रण देखंतु कोन अछि एडा गोटे प्रकार अणु देखंतु अणु अलग अलग प्रकार अछि बुझि पारले देखंतु सेम अणु एडे अछि बट मिक्स हेजी एडे भी देखंतु ए अणु गुडा कोन हला एडा गोटे प्रकार अणु अछि रेड कलर जोडा अछि और जो हमर जो ब्लू कलर अछि सेडा अलग प्रकार अणु माने कोन हला एकाधिक विशुद्ध पदार्थ को नै कोन हला मिश्रण गठित हला बुझि पारले तो आपन को मन रखबा पड़ो पदार्थ को दिभार विभक्त करा हिची को हिसाब रे एटा रासायनिक धर्म अनुसार गुटे हला विशुद्ध पदार्थ जोटा कि गुटे प्रकार अणु को नै गठित हबो आ गुटे हला कोन हमरो मिश्रण जोटा कि एकाधिक विशुद्ध पदार्थ को नै गठित हबो आकु बढ़िबा विशुद्ध पदार्थ मानकर प्रकार गुडी को भी देखिबा कोन जो विशुद्ध पदार्थ अछि तार कोन प्रकार अछि बुझि पारले देखंतु विशुद्ध पदार्थ बेसिकली दुई प्रकार अछि हला दुई भाग विभक्त करा हिची गुटे हला कोन हला गुटे मौलिक गुटे हला कोन मौलिक आ गुटे हला यौगिक गुटे हला कोन मौलिक आ गुटे हला यौगिक कोन लिखा छै पदार्थ गुडी कर रासायनिक संयुक्ति को भित्ति करी एगुडी को मौलिक बा यौगिक श्रेणीभुक्त करा जाय परबो बुझिपारले तांको रासायनिक संयुक्ति को हिसाब रे से माने संयुक्ति करचंती को हिसाब रे रासायनिक गुण हिसाब रे ताकू भित्ति करी आमे पदार्थ को बा विशुद्ध पदार्थ को दुई भाग विभक्त करछि गुटे हला कोन मौलिक आ गुटे हला यौगिक प्रथम कोन देखबा प्रथमे मौलिक कोन सेडा देखबा नेक्स्ट कोन यौगिक देखबा तो मौलिक कोन देखंतु ए हला कोन हला हमर रॉबर्ट बोयल कि एडा रॉबर्ट बोयल जी से फास्ट कोन कहिथिले 1661 मसिया रे हला वैज्ञानिक रॉबर्ट बोयल प्रथम करी मौलिक शब्दटी व्यवहार करथिले एटा कोन हम फास्ट देखबा जो मौलिक इतिहास कोन अछि बुझि पाले फर्स्ट टाइम जो मौलिक वर्ड की यूज करथिले रॉबर्ट बोयल यूज करथिले देखि पारथिबे आपण साइंटिस्ट को देन फ्रांस रसायनविद कोन एंटोनी लॉरेंट लेवोजियर हला जो कि फेमस साइंटिस्ट अछंती प्रथम करी परीक्षा रे सहायक होथिबा मौलिक एक संज्ञा उपस्थापन करथिले फर्स्ट कोन हला मौलिक कोन ता विषय के लेवोजियर उपस्थापन करथिले बुझि पाले तो दुईटा साइंटिस्ट फर्स्ट इनक्लूड हेथिले फर्स्ट लिखे रॉबर्ट बोयल जे कि मौलिक नामकरण करथिले सेकंड के हला लेवोजियर जे कि मौलिक संज्ञा उपस्थापन करथिले मन रखबे एटा देखंतु मौलिक मान कोन गुटे मौलिक एक सर्वनिम्न स्तरीय पदार्थ जहा कि रासायनिक प्रतिक्रिया द्वारा अधिक सरलतर पदार्थ रे विभाजित होई परिबो नाही कोन होची गुटे मौलिक हला गुटे कोन हला गुटे प्रकार सर्वनिम्न स्तरीय पदार्थ जहा को आमे रासायनिक प्रतिक्रिया करी ताको आमे भाग करि परिबा नाही तार उदाहरण कोन देछि देखंतु हाइड्रोजन हिगला देन ऑक्सीजन हिगला नाइट्रोजन हिगला क्लोरीन हिगला कार्बन आयरन कपर इत्यादि
बुझिपारे ना बुझिपारे कौन माने मौलिक माने कौन गोटे सर्वनियम माने गोटे लिस्ट ताकू आम विभाजन कर ना कौ हिसाब से रासायनिक प्रतिक्रिया करी बुझिपारे आउगुड़ाक एग्जांपल आप मन रखिए मुझे आपको डिटेल्स मुझे बतेबी देखो मौलिक को आम 3 भाग विभक्त करछे केते भाग विभक्त करछे 3 भाग विभक्त करछे मौलिक देखो फास्ट है कौन मौलिक को आम गोटे धातु हिसाब से विभक्त करछे नेक्स्ट कौन है अधातु कौन आसो अधातु नेक्स्ट कौन आसो उपधातु कौन उपधातु आम जो मौलिक क्लासिफिकेशन कौन कर गोटे है धातु गोटे है अधातु और गोटे है उपधातु आम धीरे धीरे कि कौन है फास्ट धातु पढ़ा नेक्स्ट अधातु पढ़ा तापर आम उपधातु पढ़ा देखो फास्ट कौन मौलिक देखो मौलिक टोटाल केतना अच्छे 18टा अच्छी बुझिपारे ना बुझे से धातु हम कड़ा 89टा हम अधातु केतना आसो 18टा आसो देन उपधातु आसो 8टा आसो सॉरी 7टा आसो बुझिपारे ना बुझे मौलिक गुड़िक साधारणतः धातु अधातु और उपधातु रे विभक्त करा जायछि हाँ ये जानवा आगु कौन है गुण जाना पड़ो पदार्थर अनेक वैशिष्ट अच्छी जहाँ आमको विभिन्न पदार्थ चिन्हटर वर्गीकरण और बुझे साहय करे ये वैशिष्ट गुड़ को गुण कहे देखो गुण मान कौन देखो गुण कौन करे देखो जमीक आप गुण अच्छी बुझे आप भल ना खराब ना आप सहित केमी रिएक्ट करती से कौन आपको वर्गीकरण कर चिन्हट कर आपको बुझे साहय करमि कौन है पदार्थर भी कौन अच्छी गुण अच्छी दु प्रकार गुण अच्छी गोटे है भौतिक गुण और गोटे है रासायनिक गुण गोटे है कौन भौतिक गुण गोटे है रासायनिक गुण भौतिक गुण कौन है जो बाहर गुण बाह्य गुण जोटा कहुए और जोटा आम मापी पार जोटा आम ऑब्जर्व करमी कि मोर भौतिक गुण कहले कौन बुझे कि मु गोरा ना कला मोर हाइट कम ना अधिक मु मोटर ना पतला से कौन मोर भौतिक गुण बट रासायनिक गुण मान कौन देखो जोटा रासायनिक प्रतिक्रिया समय एक पदार्थ किपरि आचरण करे ताहा वर्णना करे रासायनिक गुण कौन हम से रासायनिक प्रतिक्रिया किपरि करिवो सेटा तार रासायनिक गुण और सेटा कौन है इनसाइड हम भीतर हम जोटा आम डायरेक्टली कौन है रिएक्शन है कौन रासायनिक प्रतिक्रिया कलापर ही आम ऑब्जर्व कर बुझिपारे माने कौन भौतिक गुण को आम देखिए आम ऑब्जर्व कर और रासायनिक गुण को आम कौन है आम जब रासायनिक प्रतिक्रिया घटो तापर आम ऑब्जर्व कर आम जो क्लास 9 रे जोटा देसी धातु अधातु और उपधातु तार आपको भौतिक गुण पढ़ार अच्छी क्लास 10 रे जिते जी धातु अधातु चैप्टर अच्छी गोटे सेपरेट चैप्टर अच्छी से कौन है आप धातु अधातुर रासायनिक गुण पाठ पठन करेंगे बुझिपारे तो स्टार्ट करवा धातु मान कौन देखो धातु फास्ट वन वे कौन धातु ने देखो एगुड़ा देखी पारे कि सुना आसला गोल्ड आसला एटा सिल्वर हो गला प्लाटिनियम हो गला आयरन लुहा हो गला बुझिपारे एटा टाइटानियम हो गला एल्युमिनियम हो गला एटा कपर हो गला बुझिपारे ये जिनटा गुड़ी को देखिए यहाँ उदाहरण है धातुर गोटे उदाहरण ये आपते देखिए कौन मैंने कौन अच्छी एम कौन अच्छा कौ अवस्था अच्छा कहतु एम अच्छा कठिन अवस्था कठिन अवस्था कठिन अवस्था कौन आम धातुर भौतिक गुण पढ़ुचे बुझिपारे एटा स्टार्ट हो गला फास्ट कौन है तो फास्ट कौन आसब फास्ट कौन हम देखो धातु मैंने साधारणतः कठिन अवस्था रुहति साधारणतः 99% 1% कौन अलग हो व्यतिक्रम हो पार एक्सेप्शन हो पार कौन देखो गोटे मर्क्यूरी मर्क्यूरी कोड यूज कराए पारद मर्क्यूरी मान कौन पारद आप जानते यहाँ कोड व्यवहार कराए जो थर्मोमीटर आम तापमात्रा मापा आमको जब फीवर होगा ज्वर होगा आम जो तापमात्रा मापन करते से थर्मोमीटर व्यवहार करूँ से कौन पारद थाए पारद गोटे प्रकार धातु जे कि तरल अवस्था एक्जिस्ट करे व्यतिक्रम कौन आसो व्यतिक्रम आसो पारद ये कि अवस्था रहे यहाँ तरल अवस्था रही है तरल अवस्था रही है बुझिपारे ना बुझिपारे ना बुझेलानी नेक्स्ट है देखो यहाँ है हार्डनेस देखो प्राय धातु कौन अच्छी प्राय धातु कौन अच्छी कठोर कौन अच्छी प्राय धातु कठोर था हार्ड था बट किसी धातु अच्छा जमीक है सोडियम सोडियम कौन है यहाँ कौन जो सोडियम अच्छी कि पोटासियम होगा सोडियम होगा पोटासियम होगा कौन आसो सोडियम सोडियम हो बा पोटासियम हो जाओ पोटासियम पोटासियम ये माने कौन है ये कठोर नुहति यहाँ को आम चाकू काटी पार यहाँ कौन व्यतिक्रम यहाँ व्यतिक्रम यहाँ मन रखिए आप जो क्लास 10 को जी से यहाँ आपण को कम आसो नेक्स्ट है देखो मुझे एग्जांपल दूसरी गोटे सुना बा गोल्ड यहाँ कौन है ज्वेलरी हिसाब से प्राय यूज करती प्राय पिंधि सुना बा रूपा हो रूपा बा सिल्वर होगा कौन रूपा बा सिल्वर होगा देखो यहाँ कौन करूँ आम कहीं आम पिंधु था बुझिपारे ज्वेलरी हिसाब से कहीं यहाँ यूज करूँ ज्वेलरी कहीं ये चकचक करती ये कौन चकचक करती ये कौन धातव दीप्ति दिखती कौन यहाँ कौन चकचक करती यहाँ कौन कहुए यहाँ कौन धातव दीप्ति धातुर चकचक करने गुण को कौन कहुए धातव दीप्ति कहुए बुझिपारे नेक्स्ट गुण कौन देखो ये जिते आप स्कूल था बुझिपारे स्कूल जिते आपको बेल मरा जाए अनुमान करेंगे जो बेल तैयारी होता है से प्राय कौन है धातु माने लुहारू कौन है लुहारू तैयारी कराए लुहारू तैयारी कराए कहीं जब बाड़ेबा
তাহলে କ'ଣ ହେଲା ତାହେଲେ ଶବ୍ଦ ସୃଷ୍ଟି ହୁଏ। ସେଥିପାଇଁ କ'ଣ ହେଲା ଯେଉଁ ବେଲ୍ ତିଆରି କରାଯାଏ ସେଇଟା ଧାତୁ ବା ଲୁହାରୁ ବ୍ୟବହାର କରାଯାଏ। ଆପଣ ମନ୍ଦିରମାନଙ୍କରେ ବି ଦେଖିଥିବେ ସେଇଟା କ'ଣ ଲୁହାରୁ ତିଆରି ହେଇଥାଏ। ତାହେଲେ କ'ଣ ଯେତେବେଳେ ଧାତୁକୁ ବାଡ଼ାଯାଏ ସେତେବେଳେ କ'ଣ ହେଲା ସେ ଶବ୍ଦ ସୃଷ୍ଟି କରେ। ନେକ୍ସଟ ହେଲା କ'ଣ ଦେଖିବେ ଆମେ କ'ଣ ଯେତେବେଳେ ରୋଷେଇ ଘରେ ରୋଷେଇ କରୁ ସେତେବେଳେ କ'ଣ କୁହାଯାଏ ଯେଉଁ ଷ୍ଟିଲ୍ ଆମେ କ'ଣ କରୁ ଷ୍ଟିଲ୍ର ଆମେ ୟୁଟେନ୍ସିଲ୍ସ ୟୁଜ୍ କରୁ ବାସନ ୟୁଜ୍ କରୁ କାହିଁକି ୟୁଜ୍ କରୁ ନା ଆପଣ ଦେଖିଥିବେ ଯେତେବେଳେ ଆପଣ ତାଟିଆ ୟୁଜ୍ କରନ୍ତି ଯେତେବେଳେ ଆପଣ ତାକୁ ଗ୍ୟାସ୍ରେ ବସାଇଥିବେ ଆପଣ ଗରମ କ'ଣ ଗ୍ୟାସ୍ର ତଳ ଅଂଶରେ କରିଥିବେ ବଟ୍ ଆପଣ ଯେତେବେଳେ ଉପରକୁ ଟଚ୍ କରିବେ କ'ଣ ହେବ ଆପଣଙ୍କର ହାତ ଗରମ ଲାଗିବ। ତାମାନେ କ'ଣ ହେଉଛି ଯେଉଁ ତାପ କ'ଣ ହେଉଛି ତାପର ସୁପରିବାହୀ ଧାତୁ କ'ଣ କରେ ତାପର ସୁପରିବାହୀ କ'ଣ ହେଲା ଧାତୁ କ'ଣ କରେ ତାପର ସୁପରିବାହୀ। ତା ସହିତ ଦେଖନ୍ତୁ ବିଦ୍ୟୁତ୍ ଦେଖନ୍ତୁ ଯେଉଁ ତାର ଗୁଡ଼ାକ ବ୍ୟବହାର କରାଯାଏ ସେଠି କ'ଣ ହେଲା ଧାତୁର ତାର ବ୍ୟବହାର କରାଯାଏ ଯେମିତିକି ତମ୍ବା ତାର କ'ଣ ହେଲା ତମ୍ବା ତାର ଆମେ ବ୍ୟବହାର କରୁ। ତମ୍ବା ଗୋଟେ ପ୍ରକାର କ'ଣ ହେଲା ଧାତୁ ଏଇଟା କ'ଣ ହେଲା ଏଇଟା କଠିନ ଅବସ୍ଥାରେ ଥାଏ କଠୋରତା ଥାଏ ବୁଝିପାରିଲେ। ତ ଏଇଟା ଦେଖିବେ କାହିଁକି ଏଇଟା ବ୍ୟବହାର କରାଯାଏ କାହିଁକି ନା ସେମାନେ ଆମର ଯେଉଁ ବିଦ୍ୟୁତ୍ ଅଛି କ'ଣ ହେଲା ବିଦ୍ୟୁତର ସୁପରିବାହୀ ଅତଏବ କ'ଣ ହେଲା ଆମର ଧାତୁ କ'ଣ ହେଲା ବିଦ୍ୟୁତ୍ ଆଉ ତାପର ସୁପରିବାହୀ ହେଲେ। ନେକ୍ସଟ ଅଛି ମାଲିଏବିଲିଟି ଏଇଟାକୁ କ'ଣ କୁହାଯାଏ ନମନୀୟତା କୁହାଯାଏ। କ'ଣ ଏଇଟା କ'ଣ କୁହାଯାଏ ନମନୀୟତା ମାନେ କ'ଣ ଦେଖିପାରୁଥିବେ ଆପଣ ଯେଉଁ ଆମର ଏଇଟା ପିକ୍ଚର ମାଧ୍ୟମରେ ଆପଣ ଦେଖନ୍ତୁ ଏଇଟା କରେଣ୍ଟ ଯାଉଛି ବା ବିଦ୍ୟୁତ୍ ଯାଉଛି ଏଇଟା କ'ଣ ହେଉଛି ଏଇଟା ଆମେ ପିଟିକି ଚାଦରରେ ଏଟାକୁ ସରି ଏଇଟା ଆମର କ'ଣ ହେଲା ଏଇଟା ହିଟ୍ ଯାଉଛି ବୁଝିପାରିଲେନି। ନେକ୍ସଟ ଦେଖନ୍ତୁ ଏଇଟା ଦେଖିପାରୁଥିବେ ଏଇଟା ଲୁହାର କ'ଣ କରେ ଯେତେବେଳେ କିଛି ତିଆରି କରିବାର ଅଛି ହେଲା ଲୁହାରୁ କିଛି ତିଆରି କରିବାର ଅଛି ମାନେ ତାକୁ ଗରମ କରିକି ସେ ବାଡ଼ାଏ ନା ବାଡ଼ାଏନି। ତ କ'ଣ ହେଉଛି ମାଲିଏବିଲିଟି ମାନେ କ'ଣ ନମନୀୟତା ମାନେ ଯେତେବେଳେ ଆମେ ଗୋଟେ ଧାତୁକୁ ବୁଝିପାରିଲେ ଏକ୍ଜାମ୍ପଲ୍ ଲୁହାକୁ ଯେତେବେଳେ ଆମେ ବାଡ଼େଇବା ସେତେବେଳେ କ'ଣ ହେଲା ସେ ଚାଦରରେ ପରିଣତ କରିବେ କେଉଁଠି ପରିଣତ ହେବେ ସେ ଚାଦରରେ ପରିଣତ ହେବେ ଆଉ ଧାତୁର ଏହି ଗୁଣକୁ କ'ଣ କୁହାଯାଏ ନମନୀୟତା କୁହାଯାଏ ବୁଝିପାରିଲେନି। ନେକ୍ସଟ ଅଛି ଦେଖନ୍ତୁ ଏଇଟା ତାର ଦେଖନ୍ତୁ ଆମେ ଯେଉଁ ଧାତୁ ଗୁଡ଼ାକ ଅଛି ବୁଝିପାରିଲେ ତାକୁ କ'ଣ ହେଲା ଆମେ ତାର ହିସାବରେ ବ୍ୟବହାର କରୁ ବୁଝିପାରିଲେନି। ତେଣୁ এই ধাতুর এই গুণ কোণ কুহযাଏ এটাକୁ କୁହାଯାଏ ତନ୍ୟତା କ'ଣ କୁହାଯାଏ ଏଟାକୁ ତନ୍ୟତା ବୁଝିପାରିଲେନି। ନେକ୍ସଟ ହେଲା ହଁ ଧାତୁକୁ ଦେଖନ୍ତୁ ଗରମ କରିବା ପାଇଁ ବେଶୀ ଟେମ୍ପରେଚର ଦରକାର ପଡ଼େ ତେଣୁ ଧାତୁର କ'ଣ ଅଛି ଏଇଟା ଏ ପଏଣ୍ଟଟା ମନେ ରଖିବା ଦରକାର ନାହିଁ। ଧାତୁର କ'ଣ ଅଛି ଅଧିକ ହାଇ କ'ଣ ଅଛି ମେଲ୍ଟିଂ ପଏଣ୍ଟ ଗଳନାଙ୍କ ଆଉ ସ୍ଫୁଟନାଙ୍କ ଅଛି ଗଳନାଙ୍କ ଓ ସ୍ଫୁଟନାଙ୍କ ଅଛି। ଆପଣ ଏଇଟା ପଢ଼ିଛନ୍ତି ହେଲା ଗଳନାଙ୍କ ମାନେ କ'ଣ ଗୋଟେ ତାପମାତ୍ରା ଯେଉଁଠିକି କ'ଣ ହେବ ଗୋଟେ ପଦାର୍ଥ ଏଇଟା କ୍ଲାସ୍ ଚାପ୍ଟର ଫାଷ୍ଟ ପଢ଼ି ସାରିଛି ଗୋଟେ ପଦାର୍ଥ କ'ଣ ହେବ କଠିନ ଅବସ୍ଥାରୁ ତରଳ ଅବସ୍ଥାକୁ ପରିଣତ ହେଲେ ତାକୁ ଗଳନାଙ୍କ କୁହାଯାଏ। ଆଉ ଗୋଟେ ତାପମାତ୍ରାରେ ଯଦି ଗୋଟେ ତରଳ ପଦାର୍ଥ ଗୋଟେ ଗ୍ୟାସୀୟ ପଦାର୍ଥରେ ଯଦି ପରିଣତ ହେବା ତାକୁ କ'ଣ କୁହାଯାଏ ସ୍ଫୁଟନାଙ୍କ କୁହାଯାଏ। ଆଉ ଧାତୁକୁ କ'ଣ ହେଲା ଧାତୁର ଗଳନାଙ୍କ ଆଉ ସ୍ଫୁଟନାଙ୍କ ବହୁତ ଅଧିକ ଥାଏ ମାନେ ଅଧିକ ତାପମାତ୍ରା ଦେବାକୁ ପଡ଼େ ବୁଝିପାରିଲେନି। তো କିଛି ଉଦାହରଣ ଅଛି ଦେଖନ୍ତୁ ଏ ବେସିସ୍ରେ ଆମେ କିଛି ଉଦାହରଣ ଏକ୍ସାମିନ୍ କରିପାରିବା ଯେମିତିକି ହେଲା କିଛି ଲୁହା ହେଇଗଲା ଦେଖନ୍ତୁ ଏସବୁଗୁଡ଼ା କ'ଣ ହେବ ଏସବୁଗୁଡ଼ାକ ଧାତୁ ହେଇଯିବେ ଲୁହା ହେଇଗଲା କପର ହେଇଗଲା ଆଲୁମିନିୟମ ହେଇଗଲା ସିଲଭର ଗୋଲ୍ଡ ଜିଙ୍କ ବୁଝିପାରିଲେ ମର୍କ୍ୟୁରୀ ହେଇଗଲା ଲିଥିୟମ୍ ଟଙ୍ଗଷ୍ଟନ ଭ୍ୟାନେଡ଼ିୟମ୍ ମ୍ୟାଙ୍ଗନିଜ୍ ଏଗୁଡ଼ା କ'ଣ ହେବ ଗୋଟେ ଧାତୁ ହେବ। তো ଧାତୁଗୁଡ଼ିକର ଭୌତିକ ଗୁଣ ଆପଣଙ୍କୁ ଯେତେବେଳେ କୋଶ୍ଚିନ୍ ଆସିବ ଆପଣ ଏଇଟା ଲେଖିବେ ବୁଝିପାରିଲେ ସେଇଟା ମୁଁ ବୁଝିବା ପାଇଁ ଆପଣଙ୍କୁ ପିକ୍ଚର ମାଧ୍ୟମରେ ଦେଖେଇଲି। ଏଇଟା ଦେଖନ୍ତୁ ଫାର୍ଷ୍ଟ ଧାତୁଗୁଡ଼ିକ ସାଧାରଣତଃ ନିମ୍ନଲିଖିତ କେତେ বা ସମସ୍ତ ଗୁଣ ପ୍ରଦର୍ଶନ କରନ୍ତି ପ୍ରାୟ କ'ଣ ହେଲା ସମସ୍ତ ଗୁଣ ପ୍ରଦର୍ଶନ କରିବେ ନହେଲେ କେତେ କରିବେ। ଫାର୍ଷ୍ଟ କ'ଣ ହେଲା ଦେଖନ୍ତୁ ଧାତୁଗୁଡ଼ିକର କ'ଣ ଏକ ଔଜ୍ଜଲ୍ୟ ଥାଏ ମୁଁ କହିଲି ଧାତବ ଦୀପ୍ତି ଏଇଟା କ'ଣ କୁହାଯିବ ଏଟାକୁ ମଧ୍ୟ ଧାତବ ଦୀପ୍ତି କୁହାଯାଏ ବୁଝିପାରିଲେନି। ଆଉ ଦେଖନ୍ତୁ ସେଗୁଡ଼ିକର ରୌପ୍ୟ ଧୂସାରିଆ ବା ସୁବର୍ଣ୍ଣ ହଳଦିଆ ରଙ୍ଗ ଏଇଟା କ'ଣ ଏଇଟା କି ପାଇଁ ଦର୍ଶାଇଛି ଦେଖନ୍ତୁ ଏଇଟା ବେସିକାଲି ସୁନା ପାଇଁ ଏଇଟା ପଏଣ୍ଟଟା ଲେଖା ହେଇଛି ବା ଗୋଲ୍ଡ ପାଇଁ ଏ ପଏଣ୍ଟଟା ଲେଖାଇଛି। ନେକ୍ସଟ ଦେଖନ୍ତୁ ହେଲା ସେଗୁଡ଼ିକର ସେମାନେ ଉଚ୍ଚ ଓ ଗଭୀର ନାଦ ସୃଷ୍ଟି କରିଥାନ୍ତି ହେଲା ସେମାନେ କ'ଣ ଉଚ୍ଚ ଓ ଗଭୀର ନାଦ ସୃଷ୍ଟି କରିଥାନ୍ତି ମୁଁ କହିଲି ହେଲା ଆଘାତ କଲେ ଶବ୍ଦ କରନ୍ତି। ମୁଁ ସ୍କୁଲରେ ଯେମିତିକି କ'ଣ କରାଯାଏ ଯେଉଁ ବେଲ୍ ତିଆରି କରାଯାଇଥାଏ ସେଇଟା ଧାତୁରୁ ତିଆରି କରାଯାଇଥାଏ ବା ମନ୍ଦିର ଯେଉଁ ଆମର ରିଙ୍ଗିଂ ଯେଉଁ ବେଲ୍ ତିଆରି କରାଯାଇଥାଏ ସେଇଟା ମଧ୍ୟ ଧାତୁରେ ତିଆରି କରାଯାଇଥାଏ କାହିଁକିନା ସେମାନଙ୍କୁ ବାଡ଼େଇଲେ କ'ଣ ହେଲା ତାଙ୍କର ଉଚ୍ଚ ବା ଗଭୀର ନାଦ ସୃଷ୍ଟି କରନ୍ତି। ନେକ୍ସଟ ହେଲା ସେମାନେ ତାପ ଓ ବିଦ୍ୟୁତର ସୁପରିବାହୀ ମାନେ ସୁ ମାନେ ଭଲ କୁ ମାନେ ଖରାପ ମାନେ ସେମାନେ କ'ଣ କରିବେ ତାପ ଓ ବିଦ୍ୟୁତକୁ ଭଲକି ପରିବାହୀରେ ଆଗକୁ ବଢ଼େଇବେ। ନେକ୍ସଟ ହେଲା ସେମାନେ ତନ୍ୟ ତାର ଆକାରରେ ଟଣାଯାଇପାରିବ ଦେଖିବା ଧାତୁ ମାନଙ୍କ ଗୁଣ ଯେଉଁ ତମ୍ବା ମାନ ଅଛି ତାଙ୍କୁ କ'ଣ ହେଲା ଆମେ ତାର ଆକାରରେ ପରିଣତ କରିକି ଆମେ ଇଲେକ୍ଟ୍ରିକ ବ୍ୟବହାର କରିଥାଉ। ତ ସେମାନେ କ'ଣ ହେଲା ସେମାନେ ତାଙ୍କର ତନ୍ୟତା ଗୁଣ ଅଛି ତା ସହିତ ହେଲା ସେମାନେ ନମନୀୟ ମାନେ କ'ଣ ତାଙ୍କୁ ଆମେ ପିଟିଲେ କ'ଣ ହେଲା ସରୁ ଚାଦରରେ ପରିଣତ କରିପାରିବା। ଆଉ କିଛି ଧାତୁମାନଙ୍କର ଉଦାହରଣ ହେଲା କ'ଣ ଲେଖା ହେଇଛି ଦେଖନ୍ତୁ ସୁନା ରୂପା ହେଇଗଲା ତମ୍ବା ଲୁହା ସୋଡ଼ିୟମ ହେଇଗଲା ପୋଟାସିୟମ ଇତ୍ୟାଦି
ପାରଦ ଏକମାତ୍ର ଧାତୁ, ଏଇଟା ଗୋଟେ ପଏଣ୍ଟ ଲେଖାଛି ମୁଁ ଯୋଉଟା ଆପଣଙ୍କୁ କହିଛି, ଏକମାତ୍ର ଧାତୁ ଯାହାକି ସାଧାରଣ ତାପମାତ୍ରାରେ ତରଳ ଭାବରେ ରହିଥାଏ। ସାଧାରଣ ତାପମାତ୍ରା ମାନେ କେତେ ডিগ্রি সেলসিয়াস, এটা মনে রাখবে 25 ডিগ্রি সেলসিয়াস হল সাধারণ তাপমাত্রা। ও এটি কোণ হল কেউ অবস্থায় থাকে, সে লিকুইড স্টেট বা তরল অবস্থায় থাকে, কেউ অবস্থায় তরল অবস্থায় থাকে। ও এই পারদ কোটি ব্যবহার করা যায়, এটা থার্মোমিটারে ব্যবহার করা যায়। নেক্সট এটা গোটে দেখুন, এটা ক্লাস 10 রে যেতে যাবে, এটা আপনার আধুনিক পর্যায় সারণী তৈরি হয়েছি। এটি কোণ হয়েছি আমি ধাতু অধাতু আর উপধাতুকে কোণ হল আমি ক্লাসিফাଏ মানে বর্গীকরণ করি রখিছি। দেখুন এটা হল গোটে পর্যায় শ্রেণীকরণ। এটি দেখবে যে এটি গোটে লাইন আছে, দেখুন এটি জিগজাগ লাইন, দেখুন এটা গোটে জিগজাগ লাইন আছে, দেখুন এটা যে জিগজাগ লাইন আছে, এটি দেখুন তার বাম পার্শ্বরে, এটা দেখুন এটার বাম পার্শ্বরে যেতে যেতে মৌলিক গুড়াক অনেক সে কোণ হল ধাতু। বুঝিপারে না, বুঝলে আপনার ধাতুর এক্সাম্পল ଦେଇପାରିବେ, ବୁଝିପାରିଲେ ଯେତେ ରହିଲା ସେଗୁଡ଼ାକ ହେବ ଧାତୁ ଏକ୍ସେପ୍ଟ କ'ଣ ହାଇଡ୍ରୋଜେନ୍, କ'ଣ ହାଇଡ୍ରୋଜେନ୍କୁ ଛାଡ଼ିକି। ବୁଝିପାରିଲେ ନା, ସେଥିପାଇଁ କ'ଣ ଧାତୁର ସଂଖ୍ୟା କେତେ ଅଛି, ଧାତୁର ସଂଖ୍ୟା 89ଟା ଅଛି। ବୁଝିପାରିଲେ ନା, ବୁଝିପାରିଲେନି। ନେକ୍ସଟ ଯିବା ଅଧାତୁ। ଅଧାତୁ କ'ଣ କହିବା ନା, ଅଧାତୁ ଧାତୁର କ'ଣ ଅପୋଜିଟ୍ ଆସିବ, ଧାତୁ ଯୋଉଟା ନୁହଁ, ଧାତୁ ନୁହଁ, ଧାତୁ ନୁହଁ ସେଟା କ'ଣ ହେବ, ଧାତୁ ନୁହଁ ସେଟା କ'ଣ ହେବ, ଅଧାତୁ ହେବ। କ'ଣ ହେବ, ଅଧାତୁ ମାନେ ଯେ ଧାତୁର ଗୁଣ ପ୍ରଦର୍ଶନ କରିବନି, ସେ ବେସିକାଲି କ'ଣ ହେବ, ଅଧାତୁ ହେବ। এটা নামরে লেখা আছে, ও মানে কোণ হলা সেটা ধাতু হব ନାହିଁ। দেখন্তু অধাতুর কোণ হলা ধাতুর বিপরীত, ফার্স্ট পয়েন্ট কোণ হলা অধাতু হলা ধাতুর বিপরীত, মানে কোণ হলা সেমানে বিভিন্ন প্রকার বর্ণ প্রদর্শন করথাନ୍ତି। বুঝিপারলে, যেমিতিকি আমি ধাতুরে কোণ লিখলে সেমানে প্রায় হলদিয়া বা ধূসর বর্ণ প্রদর্শন করথাନ୍ତି, বট যে অধাতু কোণ হব সে বহুত প্রকার বর্ণ প্রদর্শন করবে। সেগুড়িকর উজ্জ্বলতা, উজ্জ্বলতা মানে কোণ ধাতব দীপ্তি, তন্যতা মানে তারকারে পরিণত হওয়া, নেক্সট হল নমনীয়তা মানে যেতবে আমি তাকে বাড়াইবা সে মানে চাদরে পরিণত হওয়া গুণ নথাই, তাঁর গুণ নথাই। বুঝিপারে, তার এক্সাম্পল মুझे দেছি হল কার্বন। কার্বন হয়ে গলা বা যে আমি কোণ যে কোইলা ব্যবহার করু, কোইলা দেখিথিবে কাঠ পোড়াইলা পরে যে কোইলা ব্যবহার করু, তাকে আমি যদি বাড়াইবা, বুঝিপারে না, বুঝা তাকে যদি বাড়াইবা সে কোণ সেটা ভাঙ্গি যাব, মানে সেটা কোণ তন্যতা রহব, তার আকারে পরিণত করব কি না নমনীয়তা, তার নমনীয়তা রহব, রহবনি। দেন সেমানে তাপ ও বিদ্যুৎর কুপরিবাহী, সেমানে কোণ হল তাপ ও বিদ্যুৎକୁ পঠাই পারিবে না। বুঝিপারে না, বুঝলেন, মানে তাপর সেমানে পরিবাহী নাহান্তি, কু মানে কোণ খরাপ। অধাতু গুড়িকর উদাহরণ কোণ হল হাইড্রোজেন, অক্সিজেন হয়ে গলা, আয়োডিন হয়ে গলা, কার্বন, কোয়লা, কোক মু যেটা এক্সাম্পল দেলি, ব্রোমিন, ক্লোরিন ইত্যাদি। বুঝিপারে না, বুঝলেন। প্রায় হলা প্রায় জিনিস কোণ যে মানে আমার গ্যাসীয় অবস্থায় থাকে, কোণ গ্যাসীয় অবস্থায় থাকে সেমানে অধাতু। বুঝিপারে না, বুঝলেন। আপনার বইরে এতে পয়েন্ট দিয়েছি, সেতে মু এতে পয়েন্ট পড়ুছি, বট ক্লাস 10 যেতে যা সেটির কোণ হল বহুত গুড়া পয়েন্ট আছে, তাকে মনে রাখা পড়ব। দেখুন এটা হল পর্যায় শ্রেণীকরণ, যে আধুনিক পর্যায় শ্রেণীকরণ। যে এই জিগজা লাইন দিয়েছি, দেখুন এটা যে জিগজা লাইন অছি তার রাইট হ্যান্ড সাইডে কোণ আছে, রাইট হ্যান্ড সাইডে দক্ষিণ পার্শ্বরে আছে কোণ, দক্ষিণ পার্শ্বরে যেটা অছি সেটা হবা কোণ, সেটা হবা অধাতু। দেখবে কেতটা আছে, দেখুন 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18টা কেতটা অধাতু ଅଛି, 18টা অধাতু ଅଛି। সরি 17টা ଅଛି, କେତେଟା ଅଧାତୁ ଅଛି, 17ଟା ଅଛି। ଆଉ ଥରେ କାଉଣ୍ଟ କରିବା, ଦେଖନ୍ତୁ 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 ହାଇଡ୍ରୋଜେନକୁ ଇନକ୍ଲୁଡ୍ କରିକି କେତେଟା ଅଛି, 18ଟା ଅଛି। ଦେଖନ୍ତୁ ଏଇଟା କ'ଣ ଆସିଲା, এটা ଦେଖନ୍ତୁ ଏଇଟା ପ୍ରାୟ କ'ଣ ଗ୍ୟାସୀୟ ଅବସ୍ଥାରେ ଥାନ୍ତି, ଯେମିତିକି ହେଲା ହାଇଡ୍ରୋଜେନ୍, ଅକ୍ସିଜେନ୍, ନାଇଟ୍ରୋଜେନ୍, ଫ୍ଲୋରିନ୍ ହେଇଗଲା, କ୍ଲୋରିନ୍, ହିଲିୟମ୍, ନିଅନ୍, ଆର୍ଗନ୍, କ୍ରିପ୍ଟନ୍, ଜେନନ୍, ରେଡନ୍ ହେଇଗଲା। ତା ସହିତ କଠିନ ଅଧାତୁ ଯୋଉଟା ମାନେ କଠିନ ଅବସ୍ଥାରେ ଥାନ୍ତି, ଯେମିତିକି ହେଲା କାର୍ବନ ହେଇଗଲା, ତା ସଲଫର ହେଇଗଲା, देखिए फस्फरस, आयोडीन, सेलेनियम एम कौन है कठिन अवस्था रुहति। जो तरल अवस्था ओनली कौन है गोटे अधातु अच्छी जे कि तरल अवस्था रही है। यहाँ क्वेश्चन बारंबार आसे से कौन ब्रोमीन अधातु जे कि तरल अवस्था थे, गोटे अधातु जोटा कि तरल अवस्था थाए से कौन है अवस्था थाए से ब्रोमीन, कौन है से ब्रोमीन। आ गोटे धातु जोटा कि तरल अवस्था थाए से कौन पारद बा मर्क्यूरी। नेक्स्ट आसला उपधातु। देखो उपधातु कौन हुए से कौन कर धातु और अधातुर दुजणकर धर्म से शो कर तार मध्यवर्ती गुण से प्रदर्शन कर। जमी केते गुड़े मौलिक अच्छा है जो मैंने धातु और अधातु गुड़ाकर धातु अधातु ये लिखु धातु अधातु गुड़िकर गुण मानकर मध्यवर्ती गुण प्रदर्शन करती से गुड़ी उपधातु कहुए। देखो जदि सपोज ना गोटे अच्छी है कौन मुझे एक्जाम्पल देनी सिलिकन। सिलिकन अच्छे मुझे सिलिकन को सिलिकन पाइबा कौन है सिलिकन मुझे किसी मुझे जदि चेंजेस कली से कौन हो पार धातु हो पार और मुझे किसी चेंजेस कले मैंने से कौन आसो अधातु हो पार धातु हो पार अधातु हो पार।
ବୁଝିପାରିଲେ ନା ବୁଝିପାରିଲେ ସେ କ'ଣ ଧାତୁର ଗୁଣ ମଧ୍ୟ ପ୍ରଦର୍ଶନ କରିଛି ତା ସହିତ ଅଧାତୁର ଗୁଣ ମଧ୍ୟ ପ୍ରଦର୍ଶନ କରିଛି ଆଉ ଯେଉଁ ମୂଲ୍ୟ ଗୁଡ଼ାକ ବୋଥ ଧାତୁ ଓ ଅଧାତୁର ଗୁଣ ପ୍ରଦର୍ଶନ କରିଥାନ୍ତି ତାକୁ ଉପଧାତୁ କୁହାଯାଏ ହେଲା ଏକ୍ଜାମ୍ପଲ୍ କ'ଣ ହେଲା ଦେଖନ୍ତୁ ଯେଉଁ ଜିଗ୍ଜାଗ୍ ଲାଇନ୍ ଅଛି ମୁଁ ଦେଖନ୍ତୁ ଏଇଟା ଯେଉଁ ଜିଗ୍ଜାଗ୍ ଲାଇନ୍ ଅଛି ଯେମିତି ବୋରନ୍ ହେଇଗଲା ସିଲିକନ୍ ହେଇଗଲା ଜର୍ମାନିୟମ୍ ହେଇଗଲା ଆର୍ସେନିକ୍ ହେଇଗଲା ଆଣ୍ଟିମୋନି ହେଇଗଲା ଟେଲୁରିୟମ୍ ହେଇଗଲା ଏଗୁଡ଼ାକ ହେଲା କ'ଣ ହେଲା ଆମର ଉପଧାତୁ ବୁଝିପାରିଲେ ନା ବୁଝିପାରିଲେ କେତେଟା ଅଛି 1 2 3 4 5 6 ଛଅଟା ଅଛି ଉପଧାତୁ आर्सेनिक हाँ ए सहित 7टा हम 1 2 3 4 5 6 देन पोलोनियम एटा मध्य 7टा हम बुझिले आधुनिक उपधातु श्रेणी कर देखंतु एटा हले कोन एटा हला उपधातु कोन एटा सिबो उपधातु ना बुझि पालेनी देखंतु मु जेडा आधुनिक उपधातु श्रेणी रहिछि सेठी देखंतु जो जिगजैग लाइन अछि देखंतु जो जिगजैग लाइन अछि देखंतु तारो लेफ्ट हैंड साइड रे कोन रहबो धातु रहबो एपटे कोन रहबो एपटे रहबो धातु तार राइट हैंड साइड कोन रहबो एटा हला उपधातु कोन सॉरी अधातु कोन आसबो एटा हला अधातु आ जो जिगजैग लाइन रहिछि सेटा कोन उपधातु कोन हला उपधातु बुझि पारले देखो मुझे जोड़ा गुड़ा आपको पढ़ेली से कौन अच्छी से कौन है मुझे पूरा डिटेल्स पढ़ी जोड़ा आज जाए जो आम वैज्ञानिक मैंने गवेषणा करते बट जो बही देखिए देखो से कौन पुराटा देखिए देखीदे कौन अधिक जानवर दिखाई गोटे बक्स दिखाई बर्तमान सुधा 100 रु अधिक संख्यक मौलिक अच्छी बोली जना पड़ी अधिकांश मौलिक अवस्था था कठिन अवस्था था कहीं अधिकांश मौलिक धातु था साधारणतः 11टी मौलिक गैसीय अवस्था था बुझे केतेटा गैसीय अवस्था था 11टी गैसीय अवस्था था सहित देखो साधारण तापमात्रा दुईटी मौलिक मुझे कहली आपको गोटे तरल भाव रही था से गुड़ है पारद और ब्रोमिन पारद कौन हम पारद हम कौन हम धातु हम आ ब्रोमिन कौन हम अधातु हम कौन हम एटा अधातु हम साधारण तापमात्रा सामान्य अधिक तापमात्रा गैलियम और सीजियम मौलिक तरल हो जाती देखो जब गैलियम और सीजियम को जिते आप हाथ रखिथे ताले कौन हम साधारण तापमात्रा 25 डिग्री सेल्सियस जिते बढ़ी से कौन से तरल आ कौ अवस्था आसो तार तरल अवस्था आसीज आटा बुझीपारे नेक्स्ट आसला कौन है आम पढ़ी कौन है कि जो आमर कौन रहा मौलिक थिला ताकू आम दी भाग विभक्त कले फास्ट कौन है हाँ जो विशुद्ध पदार्थ था फास्ट विशुद्ध पदार्थ था दी भाग विभक्त कले कौन था कहतु गोटे है मौलिक आउ गोटे कौन जैविक आउ गोटे कौन से जैविक मौलिक विषय आम पढ़ले मौलिक विषय कौन पढ़ले यहाँ 3 भाग विभक्त कराई धातु आउ गोटे कौन अधातु अधातु आउ गोटे है उपधातु एवं नेक्स्ट कौन पढ़ा जो विशुद्ध पदार्थर तार गोटे पार्ट पढ़ा से यौगिक देखो गोटे यौगिक एक पदार्थ जहाँ 2 वा अधिक मौलिक मानक नहीं गठित जो मैंने रासायनिक भाव एक निर्दिष्ट अनुपात में परस्पर सह संयुक्त होता कौन कहला देखो कौन कही गोटे यौगिक कौन हम यौगिक काठू तैयारी हम यौगिक तैयारी हम कौटू मौलिकठू यौगिक काठू तैयारी हम मौलिकठू तैयारी हम मौलिकठू तैयारी हम और से कौन गोटे निर्दिष्ट अनुपात कौन गोटे अनुपात से मिसिकी थे निर्दिष्ट निर्दिष्ट अनुपात से मिसिकी थे अनुपात से मिसिकी थे देखो मुझे एग्जांपल दूसरा देखो है हाइड्रोजेन और अम्लजान एक निर्दिष्ट अनुपात संयुक्त हो जल सृष्टि करता देखो सपोज ना हाइड्रोजेन अच्छी हाइड्रोजेन कणिका अच्छी देन ऑक्सीजन कणिका अच्छी ऑक्सीजन कौन है जिते दुटा ऑक्सीजन नवा ये कौन हम निर्दिष्ट अनुपात माने हाइड्रोजेन और ऑक्सीजन है हाइड्रोजेन गोटे गोटे हम ऑक्सीजन दुटा मिसिक कौन हम H2O बा जल सृष्टि करेंगे आसा कौन हम गोटे यौगिक हम बुझिपारे देखो यहाँ कौन है यहाँ हाइड्रोजेन है यहाँ ऑक्सीजन ऑक्सीजन मैंने कौन सब कौन गोटे निर्दिष्ट अनुपात से मिसबे ताहले कौन हम यौगिक सृष्टि हम जमीन सोडियम क्लोराइड होगा कार्बन डाइऑक्साइड होगा कार्बन अम्ल कहे ग्लूकोज होगा एम कौन देखो निर्दिष्ट अनुपात हाइड्रोजेन के दुटा अच्छी ऑक्सीजन गोटे अच्छी सोडियम गोटे अच्छी क्लोरीन गोटे अच्छी कार्बन गोटे अच्छी ऑक्सीजन दुटा अच्छी से सहित ग्लूकोज कौन अच्छी कार्बन 6टा अच्छी हाइड्रोजेन 12टा अच्छी ऑक्सीजन 6टा अच्छी से कौन गोटे निर्दिष्ट अनुपात से मिसबे आपको गले पढ़ा बुझीपारे है जिते आप परमाणु अणु पढ़े से आम आउ डिटेल्स से देखा ताहले से कौन हम यौगिक हम माने आप बुझे कि गोटे गोटे सिंगल यूनिट कौन यहाँ गोटे आप भावे जदि सिंगल यूनिट हे गोटे सिंगल यूनिट हे ताहले कौन हम से यौगिक पदार्थ हम और यौगिक पदार्थ कौन हम गोटे प्रकार विशुद्ध पदार्थ बुझीपारे ना बुझीपारे सपोज आम कौन गोटे जल ने गोटे कंटेनर कौन है जल ने गोटे पानी ने ताहले जानवे ये जब पानी अच्छे सपोज जानवे माने ये कंटेनर सबू पार्ट कौन सब पार्ट कौन H2O ही कौन H2O ये भी काढ़ी देखा H2O रहा H2O देखा H2O रहा इच एंड एवरी पार्ट कौन H2O रहा कौन सब गोटे निर्दिष्ट अनुपात मिसे से कौन अच्छी यहाँ गोटे विशुद्ध पदार्थ कौन हम विशुद्ध पदार्थ हम बुझेगा ना बुझेगानी ये देखो कार्बन डाइऑक्साइड दिखाई देखो ये कौन अच्छे देखते यहाँ कार्बन रहा ये ऑक्सीजन दुटा मिसी ऑक्सीजन दुटा मिसी गोटे निर्दिष्ट अनुपात मिसी और गोटे सिंगल यूनिट पर रोचे
ସେଥିପାଇଁ ଏଇଟା ଗୋଟେ କ'ଣ ହେବ ଗୋଟେ ବିଶୁଦ୍ଧ ପଦାର୍ଥ ହେବ। ଦେଖନ୍ତୁ ଏକ ଜୈବିକ ପଦାର୍ଥର ଗୁଣ ଏହାର ଉପାଦାନ ଠାରୁ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଭିନ୍ନ ଥାଏ। କ'ଣ ଥାଏ? ଜୈବିକ ପଦାର୍ଥ ତାର ଉପାଦାନ ଦେଖନ୍ତୁ ଯେମିତିକି ମୁଁ ଗୋଟେ ଏକ୍ସାମ୍ପଲ୍ ଦେଉଛି ହେଲା H2O ହେଲା, ଏଇଟା କ'ଣ ଏଇଟା ଜଳ ଆସିଲା, ଜଳ ଆସିଲା ଏଇଟା ଗୋଟେ ପ୍ରକାର ଜୈବିକ ପଦାର୍ଥ। ଜୈବିକ ପଦାର୍ଥ ସେ କ'ଣ ହେବ ଦେଖନ୍ତୁ ତାର ଉପାଦାନ କାହାଠୁ ମିଶିକି ଜଳ ତିଆରି ହେଇଛି, ହାଇଡ୍ରୋଜେନ୍ ଆଉ ଅକ୍ସିଜେନ୍କୁ ମିଶିକି ଜଳ ତିଆରି ହେଇଛି। ଏଇଟା କ'ଣ ହେବ, ଏଇଟା ନିର୍ଦ୍ଦିଷ୍ଟ ହିସାବରେ କ'ଣ ଏଇଟା ଭିନ୍ନ ହେବ, କ'ଣ ତାର କ'ଣ ହେବ ତାର ଉପାଦାନ ଠାରୁ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଭାବେ ଭିନ୍ନ ହେବ। ଉପାଦାନ ଗୁଡ଼ିକ ଭୌତିକ ପଦ୍ଧତି ଦ୍ୱାରା ପୃଥକ କରାଯାଇ ପାରିବ ନାହିଁ, ତାକୁ ଆମେ କ'ଣ ହେବ ଭୌତିକ ପଦ୍ଧତି ଦ୍ୱାରା ବୁଝିପାରିଲେ। ଯେମିତିକି ହେଲା ଆମେ ଯଦି ପରିଶ୍ରମ ପଦ୍ଧତି ଯେମିତିକି ଆମେ ଯେଉଁ ଆମେ ଫିଲ୍ଟର ପେପର ୟୁଜ୍ କରିକି ଆମେ ତାକୁ ଡିଭାଇଡ଼ କରିପାରିବା ନାହିଁ, ତାକୁ କ'ଣ ହେଲା ଭାଗ କରିପାରିବା ବା ପୃଥକ କରିପାରିବା ନାହିଁ। ଦେଖନ୍ତୁ ଏଠି ଗୋଟେ ଏକ୍ସାମ୍ପଲ୍ ଦେଇଛି ଜଳ ହେଇଗଲା NaCl ହେଇଗଲା, ଦେଖନ୍ତୁ ସେଇଟା ମୁଁ ଜଳର ଏକ୍ସାମ୍ପଲ୍ ଦେଲି। ସିମିଲାରଲି NaCl କ'ଣ ହେବ, NaCl ଅଲଗା ହେବ ତାର ଉପାଦାନ ଠାରୁ Na ସୋଡ଼ିୟମ୍ ଆଉ କ୍ଲୋରିନ୍ରୁ। ବୁଝିହେଲାନି ଗୋଟେ ଏକ୍ସାମ୍ପଲ୍ ଦିଆହେଇଛି ଏଠି ଦେଖନ୍ତୁ ହେଲା। ହାଇଡ୍ରୋଜେନ୍ ଅତ୍ୟଧିକ ଜ୍ୱଳନ୍ତ ଏବଂ ଦହନଶୀଳ ଏବଂ ଅମ୍ଳଜାନ ଉପସ୍ଥିତିରେ ସହଜରେ ଜଳିଯାଏ, ବୁଝିପାରିଲେ, ଯାହାକୁ ଆମେ ଉତ୍କୃଷ୍ଟ ଇନ୍ଧନ ରୂପେ ବ୍ୟବହାର କରିଦେଉ। ହାଇଡ୍ରୋଜେନକୁ କ'ଣ କୁହାଯାଏ, ଫ୍ୟୁଚର ଫୁଏଲ୍ କୁହାଯିବ। କ'ଣ ହେଲା ଫ୍ୟୁଚର ଫୁଏଲ୍, କାହାକୁ କୁହାଯାଏ ଫ୍ୟୁଚର ଫୁଏଲ୍, ମାନେ ଯେଉଁ ଆମର ଭବିଷ୍ୟତର ଇନ୍ଧନ କାହାକୁ କୁହାଯାଏ, ହାଇଡ୍ରୋଜେନକୁ କୁହାଯାଏ। ସେ କ'ଣ ଅତ୍ୟନ୍ତ ଜ୍ୱଳନ ଆଉ ଦହନଶୀଳ, ବୁଝିପାରିଲେ ନା, ସେ ଜଳିଯିବ ଆଉ ସେ କ'ଣ ହେଲା ଅମ୍ଳଜାନ ଉପସ୍ଥିତିରେ କ'ଣ ହେଲା ସେ ସହଜରେ ଜଳିଯାଏ, ଯାହାକୁ ଆମେ ଉତ୍କୃଷ୍ଟ ଇନ୍ଧନ ରୂପେ ପରିଣତ କରୁ, ବୁଝିପାରିଲେ। ବଟ୍ ସେମିତି କ'ଣ ହେଲା ଅମ୍ଳଜାନ ଦେଖନ୍ତୁ, ଅମ୍ଳଜାନ ଦେଖ କାହିଁକି ନା ମୁଁ କହୁଛି ଏଠି ଏକ୍ସାମ୍ପଲ୍ ଦିଆଉଛି ହେଲା H2O, ମୁଁ ଏକ୍ସାମ୍ପଲ୍ ଦେଲି କ'ଣ H2O, ସେଠି କ'ଣ ଫାର୍ଷ୍ଟ ଟାଇମ୍ ତାର ଉପାଦାନ କ'ଣ ହେଲା ହାଇଡ୍ରୋଜେନ୍ ଆଉ କ'ଣ ହେଲା ଅକ୍ସିଜେନ୍ ହେଲା। ହାଇଡ୍ରୋଜେନ୍ ହେଇଗଲା, ଦେନ୍ ଅକ୍ସିଜେନ୍ ଦେଖନ୍ତୁ ଅକ୍ସିଜେନ୍ ଯେତେବେଳେ କି ଅମ୍ଳଜାନ ଦହନକୁ ସମର୍ଥନ କରେ, ସିମିଲାରଲି କ'ଣ ହେଲା ଅକ୍ସିଜେନ୍ କ'ଣ କରିବ বা ଅମ୍ଳଜାନ କ'ଣ କରିବ ଦହନକୁ ସମର୍ଥନ କରିବ, ଅମ୍ଳଜାନ ଉପସ୍ଥିତିରେ କ'ଣ ଜିନିଷ ଗୁଡ଼ାକ ଜଳିଥାଏ। କିନ୍ତୁ ଜଳ H2O ଯେତେବେଳେ ଜଳ ହାଇଡ୍ରୋଜେନ୍ ଏବଂ ଅମ୍ଳଜାନର ଏକ ଯୌଗିକ ହେଉଥିବାରୁ ଜ୍ୱଳନ୍ତ ନୁହେଁ ଏବଂ ନିଆଁ ଲିଭାଇବା ପାଇଁ ବ୍ୟବହୃତ ହୁଏ, ଯାହାର ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଭିନ୍ନ ଗୁଣ ଅଛି। ଦେଖନ୍ତୁ ହାଇଡ୍ରୋଜେନ୍ କ'ଣ ହେଲା ଦହନ କରିବା ପାଇଁ ସପୋର୍ଟ କଲା, ଅକ୍ସିଜେନ୍ ମଧ୍ୟ ଅମ୍ଳଜାନ ବି କ'ଣ ଦହନ କରିବା ପାଇଁ ସପୋର୍ଟ କଲା ଜଳିବା ପାଇଁ। ବଟ୍ ଯେତେବେଳେ ଦୁଇଟାକୁ ମିଶିକି ଆମେ କ'ଣ ଯୌଗିକ ସୃଷ୍ଟି କଲେ, କେଉଁ ଯୌଗିକ ସୃଷ୍ଟି କରିଛନ୍ତି H2O ଯୌଗିକ ଆମେ ସୃଷ୍ଟି କରିଛନ୍ତି, ସେ କ'ଣ କରେ ତାକୁ ନିଆଁ ଲିଭାଇବାରେ ଆମେ ତାକୁ ବ୍ୟବହାର କରିଥାଉ। ତେଣୁ କ'ଣ ଲେଖା ହେଇଛି ସେ କ'ଣ ହେଲା ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଭିନ୍ନ ଯୌଗିକର ଯେଉଁ ଉପାଦାନ ଗୁଡ଼ିକୁ ତିଆରି ହେଇଛି ସେ କ'ଣ ହେବ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଭିନ୍ନ ହେବ, ବୁଝିହେଲାନି। ଏହା ଦର୍ଶାଏ ଯେ କ'ଣ ଦର୍ଶାଉଛି ଯେ ଏକ ଯୌଗିକ ନୂତନ ବୈଶିଷ୍ଟ୍ୟ ସହିତ ଏକ ନୂତନ ପଦାର୍ଥ କ'ଣ ଯୌଗିକ ତାର ଯେଉଁ କ୍ୟାରେକ୍ଟର ରହିଲା ତାର ଗୁଣ ରହିଲା ପୁରା ଅଲଗା ହେଇଯାଏ ତାର ଉପାଦାନ ଠାରୁ ଆଉ ନୂତନ ପଦାର୍ଥ ହିସାବରେ ତାକୁ ଆମେ ବ୍ୟବହାର କରିଥାଉ। କାର୍ବନ ବିଷୟ ଦିଆଯାଇଛି ଦେଖନ୍ତୁ, କାର୍ବନ ହେଉଛି ଏକ ଅଧାତୁ ଲେଖା ହେଇଛି ମୌଳିକ ଯାହା ଜୀବନ ପାଇଁ ଅପରିହାର୍ଯ୍ୟ। କାର୍ବନ ବହୁତ ନେସେସରି, ବୁଝିପାରିଲେ, 10th କ୍ଲାସରେ ପଢ଼ିବେ କାର୍ବନ ଓ ଏହାର ଯୌଗିକ। ଏହା ଜୈବିକ ରସାୟନର ଆଧାର ଘଟିଥାଏ, କାରଣ କାର୍ବନ କ'ଣ କରିଥାଏ, କାର୍ବନ ପ୍ରାୟ ଯାହା ପାଖରେ ଜୀବନ ଅଛି, ବୁଝିପାରିଲେ, ମାନେ ଏଭ୍ରିଥିଙ୍ଗ ଅଲମୋଷ୍ଟ ଏଭ୍ରିଥିଙ୍ଗ ଇନ୍ ଆୱାର ୟୁନିଭର୍ସ, ସବୁ ଜିନିଷ ଯେଉଁଟା ଆମ ୟୁନିଭର୍ସରେ ଅଛି ସେଟା କ'ଣ କାର୍ବନ ତାଠି ଅଲରେଡ଼ି ଏକ୍ଜିଷ୍ଟ ଅଛି। ସେମିତି କ'ଣ ହେଲା ଅକ୍ସିଜେନ୍, କ'ଣ ଦେଖନ୍ତୁ ଅକ୍ସିଜେନ୍ କ'ଣ କରାଯାଏ ମଣିଷ ଏବଂ ପଶୁମାନଙ୍କୁ ଶ୍ୱାସ କରିବା ପାଇଁ ଏକ ଅତ୍ୟଧିକ ପ୍ରତିକ୍ରିୟାଶୀଳ ଅଧାତୁ, କ'ଣ ହେବ ଅଧାତୁ ଆବଶ୍ୟକ ଏବଂ ଦହନରେ ଏହା ପ୍ରମୁଖ ଉପାଦାନ। କ'ଣ ହେଲା ଅମ୍ଳଜାନକୁ ସେମିତି କ'ଣ ହେଲା ଯେମିତି କାର୍ବନ ପ୍ରାୟ ସମସ୍ତଙ୍କ ପାଖରେ ଥାଏ, ସେମିତି କ'ଣ ହେଲା ଅକ୍ସିଜେନ୍ ଆମକୁ ନିହାତି ନେସେସରି, କାହିଁକିନା ଆମେ ଯେଉଁ ବ୍ରିଥିଂ କରିଛେ, ବୁଝିପାରିଲେ, ଯେଉଁ ବଞ୍ଚିବା ପାଇଁ ଯେଉଁ ଆମର କ'ଣ ଶ୍ୱାସ କରିବା ପାଇଁ ଏହା ନିହାତି ଜରୁରୀ। ବଟ୍ ଯେତେବେଳେ ଏଟାକୁ ମିଶା ହେଉଛି ଦେଖନ୍ତୁ କାର୍ବନ ଆଉ ଅକ୍ସିଜେନ୍କୁ ମିଶାଇ କ'ଣ ହେଉଛି କାର୍ବନ ମୋନୋକ୍ସାଇଡ୍ ତିଆରି କରାହେଉଛି। ଦେଖନ୍ତୁ କାର୍ବନ ଯୁକ୍ତ ପଦାର୍ଥର ଅସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଦହନ ଦ୍ୱାରା ଉତ୍ପାଦିତ ଏକ ରଙ୍ଗହୀନ, ଗନ୍ଧହୀନ ଏବଂ ଅତ୍ୟଧିକ ବିଷାକ୍ତ ଗ୍ୟାସ୍। ଦେଖନ୍ତୁ ଆପଣ ଯଦି କିଛି ଜିନିଷ ପୋଡ଼ିଲେ ସେଟା ଯଦି ପୋଡ଼ିଲାନି, ବୁଝିପାରିଲେନି, ଅସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଦହନ ହେଲା, ତାହେଲେ କ'ଣ କେଉଁ ଗ୍ୟାସ୍ ବାହାରେ, ସେଟା କ'ଣ କାର୍ବନ ମୋନୋକ୍ସାଇଡ୍ ବା CO ଗ୍ୟାସ୍ ବାହାରେ, ବୁଝିପାରିଲେ, ଆଉ ସେଟା କ'ଣ ହେଲା ସେଟା ବହୁତ ବିଷାକ୍ତ, ବୁଝିପାରିଲେ। ଜଣଙ୍କୁ ଯଦି ଆପଣ ଯଦି ଗୋଟେ ବନ୍ଦ କୋଠରୀରେ ରଖିକି ଆପଣ ଯଦି କିଛି ଯଦି ଜଳେଇ ଦେବେ, ତାହେଲେ ସେ ଆପଣ ଯେତେବେଳେ ଆପଣ କିଛି ସମୟ ଛାଡ଼ିକି ଯିବେ, ମାନେ 1 ଘଣ୍ଟା 2 ଘଣ୍ଟା 3 ଘଣ୍ଟା ସେମିତି ଗୋଟେ ବ୍ୟବଧାନରେ ଆପଣ ଛାଡ଼ିକି ଯିବେ, ତାହେଲେ ସେ ଭିତରେ ମରିଯିବ, କାହିଁକି ସଫୋକେଟ୍ ହେଇକି ସେ ନିଶ୍ୱାସ ପ୍ରଶ୍ୱାସ ନେଇପାରିବନି, ସେ ଶ୍ୱାସକ୍ରିୟା କରିପାରିବନି। ବଟ୍ କାର୍ବନ ନିହାତି ଜରୁରୀ, ସମସ୍ତଙ୍କ ପାଖରେ ଥାଏ, ଅକ୍ସିଜେନ୍ ଶ୍ୱାସ କରିବା ପାଇଁ ଜରୁରୀ, ସେଠୁ ମିଶି କ'ଣ ହେଲା କାର୍ବନ ମୋନୋକ୍ସାଇଡ୍ ଯେଉଁ ଯୌଗିକ ତିଆରି ହେଲା ସେଇଟା କ'ଣ ହେଲା ବିଷାକ୍ତ, ସେଇଟା କ'ଣ ହେଲା ସେଇଟା ମର୍ଡର, ମାନେ ସେ କ'ଣ କରିଛି ଆମର ଜୀବନକୁ ସେ ନେଇଯାଉଛି, ବୁଝିହେଲାନି। ନେକ୍ସଟ ଆମେ ବିଶୁଦ୍ଧ ପଦାର୍ଥ ଶ୍ରେଣୀ ବିଭାଗ କରିବା। ଦେଖନ୍ତୁ ଆମେ କ'ଣ ରଖିଲେ ବିଶୁଦ୍ଧ ପଦାର୍ଥକୁ ଦୁଇ ଭାଗରେ ବିଭକ୍ତ କଲେ, ଗୋଟେ ହେଲା କ'ଣ, ଗୋଟେ ହେଲା ମୌଳିକର କ'ଣ ଥିଲା ତାକୁ ଡିଭାଇଡ୍ କରିଥିଲେ 3 ଭାଗରେ, ଗୋଟେ ହେଲା ଧାତୁ, ଆଉ ଗୋଟେ କ'ଣ ଆସିଲା, ଗୋଟେ ଆସିଲା ଅଧାତୁ, ଆଉ ଗୋଟେ ଆସିଲା କ'ଣ ଉପଧାତୁ, କ'ଣ ଆସିଲା ଉପଧାତୁ। ଆଉ ବିଶୁଦ୍ଧ ପଦାର୍ଥକୁ ଆଉ ଗୋଟେ ଭାଗରେ ବିଭକ୍ତ କରିଥିଲେ ସେଟା ହେଲା ଯୌଗିକ, ବୁଝିପାରିଲେ ନା ବୁଝିପାରିଲେନି। ଦେଖନ୍ତୁ ଆଜିର କ୍ଲାସ୍ରେ ଆମେ କ'ଣ ପଢ଼ିଲେ, ବିଶୁଦ୍ଧ ପଦାର୍ଥ କ'ଣ ପଢ଼ିଲେ, ତା ସହିତ ଆମେ ମିଶ୍ରଣର ଟିକେ ଇଣ୍ଟ୍ରୋଡକ୍ସନ୍ ଦେଖିଲେ, ତା ସହିତ ଆମେ ବିଶୁଦ୍ଧ ପଦାର୍ଥକୁ ଆମେ କ୍ଲାସିଫାଏ କଲେ, ପ୍ରକାର ତାର ଦେଖିଲେ, ଗୋଟେ ହେଲା ମୌଳିକକୁ ଆମେ ଭାଗ କଲେ ଧାତୁ, ଅଧାତୁ, ଉପଧାତୁରେ, ତା ସହିତ ଆମେ ଯୌଗିକ ବିଷୟରେ ପଢ଼ିଲେ। ଏବେ କ'ଣ ହେଲା ତାକୁ ରିଲେଟେଡ୍ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ଆନ୍ସର୍ କରିବା। ଦେଖନ୍ତୁ କ'ଣ ହୁଏ, ପ୍ରାୟ ଆପଣ କ'ଣ କରନ୍ତି ଲେକ୍ଚର ଦେଖିଦିଅନ୍ତି, ଯେଉଁ
टीचर पढ़ाती से क्लास रे हो ना यूट्यूब रे हो आप लेक्चर देखते बट ताकू रिलेटेड क्वेश्चन प्रैक्टिस करते बट आपंकर क्वेश्चन प्रैक्टिस कले ही आपंकर जो कनसेप्ट अच्छे से क्लीयर हो देखो केतेटा नुआ जिनिस आप देखिए क्वेश्चन प्रैक्टिस कला बेले स्टार्ट करवा है कौन क्वेश्चन विशुद्ध पदार्थ क्या कहुए ऑप्शन पढ़ी आप डायरेक्ट टिक मारे बुझिपारे ना बुझिपारे देखो कौन कहूँ दुई कि अधिक पदार्थर मिश्रण केवल गोटे प्रकार कणिका द्वारा गठित पदार्थ समस्त तरल पदार्थ और समस्त गैस आंसर कौन हो देखो केवल गोटे प्रकार कणिका द्वारा गठित पदार्थ को कौन कहुए विशुद्ध पदार्थ कहुए आउ जो दुई बा अधिक पदार्थर मिश्रण होता कौन कहुए मिश्रण कहुआ मिश्रण एकाधिक विशुद्ध पदार्थ को नहीं गठित होता है। नेक्स्ट दिखाई मौलिक पदार्थ क्या कहुए देखो मौलिक पदार्थ कौन होता है केवल गोटे प्रकार परमाणु द्वारा गठित होता है मौलिक पदार्थ बुझेगा ये ऑप्शन देखिए दुई बा अधिक मौलिक मिश्रण यहाँ कौन है यौगिक कह कौन हो यौगिक कह दुईटी यौगिक मिश्रण से अलग जिनिस द्रवण से अलग जिनिस नेक्स्ट आपको पड़ो नेक्स्ट अच्छी निम्नलिखित मध्य कौटी मौलिक पदार्थ कौटी मौलिक पदार्थ कहतु देखो यहाँ कौन हो जल ऑक्सीजन लुण पानी और वायु देती कौन हम ऑक्सीजन हो ऑक्सीजन बा O2 कौन हम ऑक्सीजन बा O2 कौन हम गोटे मौलिक पदार्थ हम मौलिक पदार्थ को केतोटी भाव में विभक्त कराई आप कहतु 2 3 4 5 तो कौ के भाव विभक्त कराई यहाँ 3 भाव विभक्त कराई कौन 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 श्रेणी विभक्त कराई गोटे धातु आउ गोटे अधातु आउ गोटे उपधातु निम्नलिखित मध्य धातु केउटी देखो धातु केउटी आप प्रश्न पचारे आप जो भौतिक धर्म गुड़ी पढ़ी आप अप्लाई करेंगे कौन कौन थी देखो कठिन अवस्था थी सहित कठोरता थी आउ कौन थी तन्यता थी नमनीयता थी ताप और विद्युतर सुपरिवाही थी कौन से शब्द प्रोड्यूस करेंगे एगुड़ा कौन आप एप्लाय करेंगे सहित आप कौन करेंगे आंसर बाहर करेंगे देखो यार आंसर कौन हम तंबा कौन आसो यार आंसर तंबा आसो। नेक्स्ट अच्छी निम्नलिखित मध्य अधातु केउटी कौन अधातु हम कहतु कौन हम अधातु कौन हम गंधक कौन हम यहाँ अधातु हम सिलिकन क्यों श्रेणी मौलिक देखो मुझे कही जिगजैग लाइन थी जो आम पर्याय श्रेणी कौन देखिए जो सिलिकन देखो जिगजैग लाइन थी कौन हम से गोटे उपधातु कौन हम उपधातु। नेक्स्ट अच्छी धातुर एक वैशिष्ट्य कौन धातुर कौन वैशिष्ट्य माने धातुर भौतिक गुण कौटा विद्युतर कुपरिवाही ना यहाँ हम यहाँ कौन यहाँ कार हम यहाँ हम अधातुर तापर कुपरिवाही यहाँ अधातुर हम ताप और विद्युतर सुपरिवाही ठीक यहाँ हम कौन हम धातुर भौतिक गुण भंगुर जे भांगी जाए यहाँ किए अधातु भांगी जाए यहाँ हेनी अधातु साधारणतः कौन थाए अधातु कौन चमकदार थाए ना यहाँ डल माने से धातव दीप्ति दिए विद्युतर सुपरिवाही करे कि धातु ना यहाँ करे भंगुर कुपरिवाही ठीक भांगी जाए आउ परिवाही करे ताप बा विद्युतर परिवाही करे नमनीय नुह नमनीय नुह यहाँ आम जब पिटी देवा बुझे ना यहाँ भांगी भंगुर हो निम्नलिखित मध्य उपधातु कोठी कौटा उपधातु देखो यहाँ सब जिगजैग लाइन थी कौन हम से सिलिकन सिलिकन कौन हम उपधातु हम सिलिकन जर्मानियम होगा एगुड़ा कौन है एगुड़ाक उपधातु हिसाब से व्यवहार कराए। सुना क्यों प्रकार मौलिक देखो सुना कौन है सुना हम गोटे धातु बुझे ना बुझे सुना को आम जब टाणीबा सुना कौन है सुना को आप जो टाणीबे ताले कौन तार तार प्रड्यूस हो पार मैंने बहुत दूर जाए से टणा हो पार बुझे ना बुझे तो कौन हम से गुण कह यहाँ धातुर गुण। ब्रोमीन साधारणतः अपने क्यों अवस्था थाए मुझे कही दीटा अच्छा दीटा धातु और अधातु धातु अधातु दी जन थे जे कि कौन है साधारणतः मत तल अवस्था रोते है धातु केस किए थी धातु केस पारद बा मर्क्यूरी अधातु केस किए थी अधातु केस ब्रोमीन ब्रोमीन तो ये कौन पचारि ब्रोमीन ब्रोमीन कौन अवस्था थी ब्रोमीन तरल अवस्था रही। नेक्स्ट क्वेश्चन अच्छी निम्नलिखित मध्य कठिन अधातु कौटी कौटा कठिन अधातु कठिन अवस्था थे कहते आप कठिन अवस्था कौटा यहाँ कार्बन कार्बन कौन कठिन अवस्था रही है बुझे जो कोयला बा कोक गला कठिन अवस्था रही है। धातुर तैयारी कर गुण कौन कहुए देखो तर आसला तर आसला कौन तन्यता बा तार योग्यता बा यहाँ कौन कहे यहाँ तन्यता कहुए कौन कह यहाँ तन्यता कह मन रखिए। धातु को पिटी पतला चादर बा पत्र कर गुण को कौन कहुए यहाँ कौन कहे यहाँ कहुए नमनीयता कहुए यहाँ कौन कहुए नमनीयता कहुए। भंगुरा तो भांगी जा तार योग्यता माने कौन तार प्रस्तुत हवा। धातुर चकचकिया गुण को कौन कहुए धातुर चकचकिया गुण को कौन कहुए यहाँ कहुए धातव दीप्ति बुझे ना धातव उज्ज्वलता कहुए यहाँ धातु साधारणतः क्यों थीर भल परिवाहक कौन परिवाही करे धातु बहुत ताप आउ विद्युतर सुपरिवाही बा भल परिवाही। निम्नलिखित मध्य विद्युतर सर्वोत्तम परिवाहक क्योंटी देखो विद्युतर सबुठू बढ़िया कि परिवाही किए करे रूपा करे बट आम रूपा व्यवहार करूँ ना कहीं तार हिसाब से कहीं व्यवहार करूँ जब आम रूपा व्यवहार करवा रूपा बहुत एक्सपेनसिव बुझे आप परचेज करके
କ'ଣ ହେଲା ଆପଣ ଯଦି ବିଦ୍ୟୁତରେ ଯଦି ୟୁଜ୍ କରିବେ ତାହେଲେ ଆପଣ କରିପାରିବେନି ହେଲା, ବହୁତ ହାଇ କଷ୍ଟ। ସେଥିପାଇଁ ଆମେ ରୂପା ଜାଗାରେ କ'ଣ ଆମେ ବେସିକାଲି କ'ଣ ଆମେ ୟୁଜ୍ କରୁ, ତମ୍ବା ୟୁଜ୍ କରିଥାଉ। ନେକ୍ସଟ, ସାଧାରଣତଃ ଧାତୁ କେଉଁ ଅବସ୍ଥାରେ ରହେ? ସାଧାରଣତଃ ଧାତୁ କେଉଁ ଅବସ୍ଥାରେ ରହେ? କଉଡ଼ି ଅବସ୍ଥାରେ, କଠିନ ଅବସ୍ଥାରେ ରହେ, କାହିଁକିନା ସେ କଠୋରତା। ସାଧାରଣ ତାପମାତ୍ରାରେ ତରଳ ଧାତୁ କେଉଁଠି? ଦେଖନ୍ତୁ ତରଳ ଧାତୁ ମୁଁ ଜଷ୍ଟ ଏବେ କହିଥିଲି, କିଏ ତରଳ ଧାତୁ? ସେଟା ହେଲା ପାରଦ ବା ମର୍କ୍ୟୁରୀ। ଧାତୁକୁ ଆଘାତ କଲେ ଶବ୍ଦ ସୃଷ୍ଟି ହୁଏ। ଧାତୁର এই ଗୁଣକୁ କ'ଣ କୁହାଯାଏ? এটা କ'ଣ କୁହାଯାଏ? ଏଟାକୁ କୁହାଯାଏ ଧ୍ୱନିଶୀଳତା ବା এটা କ'ଣ କୁହାଯାଏ? ଇଂଲିଶରେ କ'ଣ ସୋନୋରିଟି କୁହାଯାଏ। ବୁଝିଲା ନା ବୁଝିଲା? ତନ୍ୟତା ମାନେ ତାର ଯୋଉ ନମନୀୟତା ମାନେ କ'ଣ ପିଟିକି ଚାଦରରେ ପରିଣତ କରିବା, ତାର ଯୋଗିତା ମାନେ କ'ଣ ତାରରେ ସରି ନମନୀୟତା ମାନେ କ'ଣ ପିଟିକି ଚାଦରରେ ପରିଣତ କରିବା, ତାର ଯୋଗ୍ୟତା ବା ତନ୍ୟତା କ'ଣ ଏଟାକୁ ତାରରେ ବ୍ୟବହାର କରିବା, ଭଙ୍ଗୁରତା ମାନେ କ'ଣ ଭାଙ୍ଗିଯିବା। এটা କ'ଣ ହେଲା ଧାତୁର ଧର୍ମ ନୁହେଁ, এটা କାହାର ଧର୍ମ? এটা ହେଲା ଅଧାତୁର ଧର୍ମ। ନିମ୍ନଲିଖିତ ମଧ୍ୟରୁ ସବୁଠାରୁ ଅଧିକ ନମନୀୟ ଧାତୁ କେଉଁଠି? ଦେଖନ୍ତୁ ସବୁଠୁ ଅଧିକ ନମନୀୟ ଧାତୁ ମୁଁ କହିଲି ଜଷ୍ଟ ହେଲା, ସେଟା କ'ଣ ହବ? ସେଟା ସୁନା ହବ। କ'ଣ ହବ? ସୁନା କ'ଣ ହେଲା ବହୁତ ଦୂର ଯାଏ କ'ଣ ହବ, ତାକୁ ଆମେ ପିଟିକି ଆମେ ଚାଦରରେ ପରିଣତ କରିପାରିବା ବା ପତଲା କରିପାରିବା। ବିଦ୍ୟୁତ ତାର ତିଆରି ପାଇଁ କେଉଁ ଧାତୁ ଅଧିକ ବ୍ୟବହୃତ ହୁଏ? ପ୍ରାୟ କେଉଁ ଧାତୁ ବ୍ୟବହାର କରାଯାଏ? ପ୍ରାୟ ତମ୍ବା ବ୍ୟବହାର କରାଯାଏ। ରୋଷେଇ ବାସନ ତିଆରିରେ ଧାତୁର ବ୍ୟବହାର ପ୍ରମୁଖ କାରଣ କାହିଁକି? ଦେଖନ୍ତୁ ରୋଷେଇ ଘରେ ଆମେ କ'ଣ କରେ? ଧାତୁ ବ୍ୟବହାର କରୁ। କାହିଁକି? ଯେମିତିକି ହେଲା ଷ୍ଟିଲ୍ ଦେଖନ୍ତୁ ଲୁହା ସହିତ କାର୍ବନ ମିଶିଛି, ବଟ୍ ଲୁହାର ପରିମାଣ ଅଧିକ ଥାଏ। ବୁଝିପାରିଲେ ନା ବୁଝିପାରିଲେନି? ତ ଲୁହା କାହିଁକି ଯୋଉଟା ବନିଛି ସେଟା ଲୁହାରୁ ତିଆରି ହେଇଥାଏ। କାହିଁକି? ସେଟା ଗୋଟେ ଧାତୁ। କାହିଁକି ନା ଏଗୁଡ଼ିକ ତାପର ଭଲ ପରିବାହକ, ସେମାନେ କ'ଣ ତାପର ସୁପରିବାହୀ। ସେଥିପାଇଁ କ'ଣ ହେଲା ଆମେ ଏଟାକୁ ବ୍ୟବହାର କରିଥାଉ। ଉପଧାତୁର ଗୁଣ କ'ଣ? ଉପଧାତୁର କ'ଣ ହବ? ସେ କ'ଣ ଧାତୁ ଓ ଅଧାତୁର ଦୁଇ ଜଣଙ୍କର ଗୁଣ ସେ ପ୍ରଦର୍ଶନ କରିବ। ଧାତୁ ଓ ଅଧାତୁର ଉଭୟର ଗୁଣ କିଛି ଥାଏ। ନିମ୍ନଲିଖିତ ମଧ୍ୟରୁ ମୌଳିକ ପଦାର୍ଥର ସଠିକ ବିଭାଜନ କେଉଁଠି? ମୌଳିକ କ'ଣ? ଦେଖନ୍ତୁ କ'ଣ ଧାତୁ, ଅଧାତୁ ଆଉ ଉପଧାତୁରେ ଆମେ କ୍ଲାସିଫାଏ କରିଛି। ସାଧାରଣ ତାପମାତ୍ରାରେ ତରଳ ଧାତୁ କେଉଁଠି? ସାଧାରଣ ତାପମାତ୍ରାରେ ତରଳ ଧାତୁ କୋଉଠି ହେବ କୁହନ୍ତୁ? ସେଟା ହେଲା ତରଳ ଧାତୁ କହିଛି। ଧାତୁ କ'ଣ ହବ? ଧାତୁ ହବ ମର୍କ୍ୟୁରୀ ବା ପାରଦ। ଏଟା ମୁଁ କରିଥିଲି ଜଷ୍ଟ ଟିକେ ଆଗରୁ। ସାଧାରଣ ତାପମାତ୍ରାରେ ତରଳ ଅଧାତୁ କ'ଣ? ତରଳ ଧାତୁ କ'ଣ ହବ? ଏଟା ହବ ବ୍ରୋମିନ୍। ଦେଖନ୍ତୁ ଏଟା ବାରମ୍ବାର ଏ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ଆସେ, ବୁଝିପାରିଲେ? କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ଗୁଡ଼ାକ ବାରମ୍ବାର ଆସିବ, ସେଥିପାଇଁ ଏଟା ଆପଣ ଭଲକି ମନେ ରଖନ୍ତୁ। ନିମ୍ନଲିଖିତ ମଧ୍ୟରୁ କେଉଁଟି ଧାତୁର ବୈଶିଷ୍ଟ୍ୟ ନୁହେଁ? ଧାତୁର କ'ଣ ବୈଶିଷ୍ଟ୍ୟ ନୁହନ୍ତି? ଦେଖନ୍ତୁ ବିଦ୍ୟୁତର ସୁପରିବାହୀ କରେ, ତାପରେ ସୁପରିବାହୀ କରେ, ତା ସହିତ ଧାତବ ଦୀପ୍ତି ଦିଏ, ବଟ୍ ଏ ଭଙ୍ଗୁର କ'ଣ ହେଲା ଭାଙ୍ଗିଯିବା କ'ଣ ହେଲା? ଏଟା ଧାତୁର ଧର୍ମ ନୁହେଁ। ଏଟା କାହାର ଧର୍ମ? ଏଟା ଅଧାତୁର ଧର୍ମ। ନେକ୍ସଟ, ଅଧାତୁ ସାଧାରଣତଃ କେଉଁଥିରେ କେଉଁଥିର କୁପରିବାହୀ? ଦେଖନ୍ତୁ ଅଧାତୁ କ'ଣ ହବ? ତାପ ଓ ବିଦ୍ୟୁତ ବୋଥର ଉଭୟର କ'ଣ ହବ? କୁପରିବାହୀ ହବ। ଅଧାତୁକୁ ପିଟିଲେ ସାଧାରଣତଃ କ'ଣ ହୁଏ? ଅଧାତୁକୁ ପିଟିଲେ କ'ଣ ହବ? ଏଟା ଭାଙ୍ଗିଯିବ। ଯେମିତିକି ଆପଣ କୋଇଲାକୁ ଯଦି ବାଡ଼େଇବେ ସେଟା ଅଧାତୁ, ସେଟା କ'ଣ ହବ? ଭାଙ୍ଗିଯିବ ବା ଭଙ୍ଗୁର ଥାଏ। ନିମ୍ନଲିଖିତ ମଧ୍ୟରୁ ଅଧାତୁର ଭୌତିକ ଧର୍ମ କୋଉଠି? କୋଉଟା ଅଧାତୁର ଭୌତିକ ଧର୍ମ? ଦେଖନ୍ତୁ ଧାତବ ଦୀପ୍ତି ନୁହେଁ, ଏଟା ଧାତୁର ଭୌତିକ ଧର୍ମ। ନମନୀୟତା ଏଟା ମଧ୍ୟ ଧାତୁର ଭୌତିକ ଧର୍ମ। ବିଦ୍ୟୁତର କୁପରିବାହୀ ଠିକ ଅଛି, ଏଟା ହେଲା କ'ଣ? ଅଧାତୁର ଭୌତିକ ଧର୍ମ। ତାର ଯୋଗ୍ୟତା ଏଟା କ'ଣ ହେଲା? ଧାତୁର ଭୌତିକ ଧର୍ମ। ଅପସନ ସି ଠିକ ହେଲା। ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍, ଯୌଗିକ କାହାକୁ କୁହାଯାଏ? ଦେଖନ୍ତୁ ଯୌଗିକ କ'ଣ ହବ? ଏକାଧିକ ମୌଳିକକୁ ନେଇ ଗଠିତ ହବ। କ'ଣ ଏକାଧିକ ମୌଳିକକୁ ନେଇ ଗଠିତ ହବ? କ'ଣ ଲେଖିଛି? ଦୁଇ ବା କିମ୍ବା ଅଧିକ ମୌଳିକ ନିର୍ଦ୍ଦିଷ୍ଟ ଅନୁପାତରେ ରାସାୟନିକ ଭାବେ ମିଶି ଗଠିତ ପଦାର୍ଥ। କ'ଣ କହୁଛି? ଏକାଧିକ ମୌଳିକ ପଦାର୍ଥ ମିଶିକି କ'ଣ ଯେତେବେଳେ ରାସାୟନିକ ଭାବେ ମିଶିକି କ'ଣ କରିବେ? ଯୌଗିକ ସୃଷ୍ଟି କରିବେ। ନେକ୍ସଟ, ନିମ୍ନଲିଖିତ ମଧ୍ୟରୁ ଯୌଗିକ କୋଉଠି? ଦେଖନ୍ତୁ ଯୌଗିକ କ'ଣ ହେଲା? ଏଠି ଦିଶୁଛି ହେଲା ହାଇଡ୍ରୋଜେନ ଆଉ ଅକ୍ସିଜେନ H2O। ଏଟା କ'ଣ ହବ? ଏଟା ଗୋଟେ ଯୌଗିକ ହବ। ଯୌଗିକର ଗୁଣ ତାର ଉପାଦାନ ଠାରୁ କ'ଣ ଥାଏ? ତାର ଉପାଦାନ ଠାରୁ କ'ଣ ମୁଁ ପଢ଼ିଥିଲି ଭିନ୍ନ। ଯେମିତିକି ମୁଁ କ'ଣ ଅକ୍ସିଜେନ ଆଉ ହାଇଡ୍ରୋଜେନର କାମ ହେଲା କ'ଣ ହବ? ଏମାନେ କ'ଣ ହେଲା? ଦହନକୁ ବା ଜଳେଇବାକୁ ସେମାନେ ସପୋର୍ଟ କରନ୍ତି। ବଟ୍ H2O ଆମେ କ'ଣ H2O କ'ଣ ହେଲା? ଆମେ ୟୁଜ୍ କରୁ କ'ଣ ହେଲା? ଯେଉଁ ଜଳେଇବାକୁ ତାକୁ ଆମେ ବନ୍ଦ କରିବା ପାଇଁ। ସିମିଲାରଲି କାର୍ବନ ଆଉ ଅକ୍ସିଜେନ ଏକ୍ସାମ୍ପଲ ଦେଲି, ଆଉ କାର୍ବନ ମୋନୋକ୍ସାଇଡ୍ ବିଷାକ୍ତ ହିସାବରେ ବ୍ୟବହାର କରାଯାଏ। ଏଗୁଡ଼ା କ'ଣ ହେଲା? ଦିସ୍ ଇଜ୍ ଭେରି ନେସେସାରୀ ଫର୍ ବ୍ରିଥିଂ ବା ଶ୍ୱାସକ୍ରିୟା କରିବା ପାଇଁ ବହୁତ ନେସେସାରୀ, ବଟ୍ କାର୍ବନ ମୋନୋକ୍ସାଇଡ୍ କ'ଣ? ଏଟା ବିଷାକ୍ତ। ବୁଝିପାରିଲେ ନା? ବୁଝିଲେ? ସପୋର୍ଟ କରିକି ମାରିଦିଏ। ଯୌଗିକର ଗୁଣ କିପରି ହୋଇଥାଏ? ଯୌଗିକର ଗୁଣ ଉପାଦାନ ଠାରୁ କ'ଣ ସମାନ ଥାଏ କି? ନା, ଉପାଦାନ ଠାରୁ କ'ଣ ହବ? ଭିନ୍ନ ଥାଏ। ଉପାଦାନ ମାନଙ୍କ ଗୁଣ ଠାରୁ ଭିନ୍ନ ଥାଏ। ଅପସନ ବି ଠିକ ହବ। ନେକ୍ସଟ ଦେଇଛି, ନିମ୍ନଲିଖିତ ମଧ୍ୟରୁ ଯୌଗିକ ନୁହେଁ କେଉଁଠି? କୋଉଟା ଯୌଗିକ ନୁହନ୍ତି? ଦେଖନ୍ତୁ ଏଟା କାର୍ବନ ମୋନୋକ୍ସାଇଡ୍ CO2, ଏଟା ଗୋଟେ ଧାତୁ, ସରି ଏଟା ଗୋଟେ ମୌଳିକ ମିଶିକି ଏଟା ସୃଷ୍ଟି ହେଇଛି। ଏମୋନିଆର ହେଲା NH3। ବାୟୁ କ'ଣ ଅଛି? ଦେଖନ୍ତୁ ବାୟୁ ନିର୍ଦ୍ଦିଷ୍ଟ ଅନୁପାତରେ ମିଶିକି ଥାଏ। ବୁଝିପାରିଲେ ନା ବୁଝିପାରିଲେ? ଗ୍ୟାସ୍ ଗୁଡ଼ିକ ତ ଏଟା ହବନି। ନେକ୍ସଟ ଦେଖନ୍ତୁ ଜଳ କ'ଣ ହେଲା? ଜଳ ସିମ୍ବଲ କ'ଣ ହେଲା? H2O। ଦେଖନ୍ତୁ ଜଳ H2O। ଦେଖନ୍ତୁ କ'ଣ କହୁଛି ଆପଣଙ୍କୁ? ଯୌଗିକ ନୁହେଁ କହୁଛି, ମାନେ ମୌଳିକ କ'ଣ ହବ? ମୌଳିକ କ'ଣ ହବ? ଗୋଟେ ବାୟୁ ହବ। କାହିଁକିନା ସେମାନେ ବାୟୁ କ'ଣ ଗୋଟେ ନିର୍ଦ୍ଦିଷ୍ଟ ଅନୁପାତରେ ମିଶିକି ଥାଏ। ନିମ୍ନଲିଖିତ ମଧ୍ୟରୁ କେଉଁଟି ଯୌଗିକର ଏକ ଉଦାହରଣ? ଯୌଗିକର ଉଦାହରଣ କ'ଣ ହବ? ଦେଖନ୍ତୁ ଅକ୍ସିଜେନ ଏଟା ଗୋଟେ ପ୍ରକାର ଅଣୁରୁ ତିଆରି। ନାଇଟ୍ରୋଜେନ ହେଇଗଲା, ମିଥେନ ହେଇଗଲା, CH4। ଦେଖନ୍ତୁ ଏଟା CH4। କାର୍ବନ ଆଉ ହାଇଡ୍ରୋଜେନ ଏଠି ଦିଟା ଅଛନ୍ତି, ଦିଟା ମୌଳିକ ଅଛନ୍ତି। ଏକାଧିକ ମୌଳିକରୁ ଗଠିତ କ'ଣ ହେଲା? ଯୌଗିକ ହେଲା ମିଥେନ। ସେଥିପାଇଁ ଏଟା ଗୋଟେ କ'ଣ ହବ? ଯୌଗିକ ହବ। ନେକ୍ସଟ ଦେଇଛି, ଯୌଗିକର ଗଠନ ସମୟରେ ଉପାଦାନ ମାନେ କ'ଣ ଥାନ୍ତି? ନୂତନ ଗୁଣ ବିଶିଷ୍ଟ ପଦାର୍ଥ ଗଠନ କରନ୍ତି। ତାଙ୍କର ଯେଉଁ ଗୁଣ ଆସିବ ସେଟା କ'ଣ ହବ? ନୂତନ ରହିବ ବା ଅଲଗା ରହିବ।
ঠিক ଅଛି ଥ୍ୟାଙ୍କ ୟୁ ପିଲାମାନେ ବୁଝିପାରିଲେ ଦେଖନ୍ତୁ ଆଜି ମୁଁ ଦେଖନ୍ତୁ ମୁଁ ଫାର୍ଷ୍ଟ କ୍ଲାସ୍ ଦେଖନ୍ତୁ ଯେଉଁ ଫାର୍ଷ୍ଟ କ୍ଲାସ୍ ନେଲେ ସେକେଣ୍ଡ ଚାପ୍ଟର ହେଲା ସେଇଠି ଦେଖିଲେ ଆମେ କି ଯେଉଁଟା ଆମେ ପଢ଼ୁଛେ ତାର କ'ଣ କୋଶ୍ଚିନ୍ ମଧ୍ୟ ପ୍ରାକ୍ଟିସ୍ କରିବାର ଅଛି ବୁଝିପାରିଲେ ଏମିତି ଆପଣ ଯଦି ପ୍ରାକ୍ଟିସ୍ କରି ଚାଲିବେ କନସେପ୍ଟ ଯଦି କ୍ଲିୟର କରିକି ଚାଲିବେ ତାହେଲେ ଆପଣଙ୍କୁ ଫିଜିକାଲ ସାଇନ୍ସରେ ହେଲା ବା ଫିଜିକ୍ସ ବା କେମିଷ୍ଟ୍ରି ଆସିବ ଧୀରେ ଧୀରେ ଆପଣଙ୍କର ଇଣ୍ଟରେଷ୍ଟ କ୍ରିଏଟ୍ ହେବ ସେଥିପାଇଁ ମୁଁ କ'ଣ ହେଲା ଛୋଟ ଛୋଟ ଟପିକ୍ ଧରିଛି ଆଉ ତାକୁ ମୁଁ ଡିଟେଲ୍ସରେ ବୁଝାଉଛି ବୁଝିପାରିଲେ ନା ବୁଝିପାରିଲେ ତ ଠିକ୍ ଅଛି ଆପଣ ଏମିତିକି ପଢ଼ି ଚାଲନ୍ତୁ କୋଶ୍ଚିନ୍ ପ୍ରାକ୍ଟିସ୍ କରି ଚାଲନ୍ତୁ ଆଉ ଦେଖନ୍ତୁ ଆଉ ଅଲଗା ଯଦି କୋଶ୍ଚିନ୍ ମିଳିବ ତାକୁ ପ୍ରାକ୍ଟିସ୍ କରନ୍ତୁ ଦେଖିବେ ଆପଣଙ୍କ ଆନ୍ସର୍ ସିଓର ହେବ ଦେଖା ହେବା ନେକ୍ସଟ କ୍ଲାସ୍ରେ ଅଲ୍ ଦ ଭେରି ବେଷ୍ଟ ଥ୍ୟାଙ୍କ ୟୁ